भज हरि शरण हरि शरण हरि शरण हरि शरण भज हरि शरण हरि शरण हरि शरण भज हरि शरण हरि शरण हरि शरण हरि शरण हरि शरण भज हरि शरण स्कार भीतर हाथ बाहर भाई माने माँ माने ना भीतर भीतर बात हरि शरण हरि शरण हरि शरण हरि शरण भज हरि शरण हरि शरण हरि शरण भज हरि शरण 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 भज हरि शरण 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 भज हरि शरण हरि बोल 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 हरि बोलिए भक्तवत्सल भगवान की श्रीमद् भागवत महापुराण की व्यासदेव भगवान की सुखदेव भगवान की सुतदेव गोस्वामी चरण की परीक्षित महाराज की नमी शरण क्षेत्र की समस्त ऋषि मंडली की श्री गंगा माता की श्री गायत्री माता की वेद भगवान की भारत माता की गौ माता की सत्य सनातन धर्म की भुवन मंगल हरिनाम संकीर्तन की नीलाचल विभूषण जगन्नाथ स्वामी की श्री वृंदावन बिहारी लाल की श्री राधारानी सरकार की आनंदे कुमार हरि बोल तत आरभनंदस्य ब्रज सर्व संरोधिमान भगवान कर श्रीकृष्ण जन्म करने शुणी गोवे विजय कमली के कहू गोपर संपद जही विजय आदि कल भगवान कर जन्म जिते है गोकुल धाम जिते आसिले कथा थिला आम बंदी गृह भगवान जन्म ग्रहण कले बंदी गृह कौन गोटे पवित्र जगह नुहति गोटे दर्शनीय जगह नुहे कई दर्शन करने जाती जी अपकर्म करे जी कुकर्म करे ताको बंदी कारावास मिले से सुख जीवन सुखमय जीवन से कौन सुख सामग्री मिले ना दुख जंत्रणा मिले जीव प्राश्चित करे से यहीपरिका निंदनीय जगह घृण्य जगह अवांछित जगार भगवान जन्म ग्रहण कले जी परम ब्रह्म से चाहिए बापा माँ को मुक्त करी सुंदर राजा प्रसाद अवस्थान करे आविर्भाव हो पारि इच्छा तेरे भगवान बंदी गृह जन्म हेले मनुष्य रूप धारण करी बंदी गृह जन्म ग्रहण कले आम को शिक्षा देले रे जीव तुम्हें सबु बेले बंदी रहा चाह जिते तुम्हें निजक मुक्त बोली भाव से तुम विशृंखलित हो जीवन विस्फोटक हो आमर शास्त्र कहले मनुष्य भल खाइब जेल भल खाइब जेल एवं गदी रे शोइब जने साधु यही तीनटा कर आपण मैंने मत साधु जे भागवत सुना साधु तो खाली घर छाड़ी खाली नंडागिरी ना नहीं ये सन्यासी हो पारे जी कौपिन बंतम खलपुण्य बंतम दंड धारण नर भवेत नारायण ये सन्यासाश्रम किंतु साधु आपण मैंने हो पारे अतएव सदन मंडली साधु संत तुम खबर अश्व निकंदन राम दुलारे सदन मंडली आश्रम चार्टा सन्यास आश्रम जड़े गृहस्थ मत साधु जीवन यापन कर सन्त जीवन यापन कर अतएव ये मनुष्य
को शिक्षा देले भगवान भल खाइबू जन जदि साधु आम हवा आम जदि गोविंदकर भक्त हवा आम जदि कृष्णदास हवा आम भल खाइबा ताने कौन भल खाइबा माने क्षुधा जिते बेले हम जेकोसी खाद्यटा आप खाइबे आपन को अमृत तुल्य जना पड़ो ताने भल खाइबे से बाछ विचार किसी हेनी क्षुधा न हवा पर्यंत टाइम है तो चाल पंजे खाईदबा ना क्षुधा हऊ रोगटा औषध मागो भक्ति रसामृत सिंधुरे रूप गोस्वामी कहले ए अनेक व्याधि अच्छी अनेक व्याधि लगी स्वतंत्र स्वतंत्र औषध विधान कर चरक एवं शुश्रूषा किंतु क्षुधा गोटे इमिति मनुष्यर व्याधि जेकोसी औषध दब से भल हो ना नहीं क्षुधा गोटे रोग मुढ़ी देले भल हम फल देले भल हम जूस पी देले भल हो छेनापोड़ खाइले भल हम ना नहीं तब इंद्र लालसार कहीं पड़ा तो कहते भल खाइब जिते बड़े क्षुधा हम से जहाँ मिलला जदुर्छा लाभ संतुष्ट कहते भल खाइबा भलटा भोक लगिले आंबिला आंब स्वाद बोली आम कहती तापर द्वितीय सूत्र है मनुष्य गदी रे शोइब जे साधु जे कृष्ण से गदी ना शोइबनी गदी रे शोइब माने 64 भक्तांगर लेखा है पद्म पाने कहला आम हाथ में माला थाऊ न थाऊ शज्जार बसवा कृष्ण नाम कीर्तन कर ना शज्जार शोई करी हरे कृष्ण नाम करवा जिते बेले निद लगे से शोवा आलतू फालतू टीवी देखा किसी करवा टीवी निद्रा न हवा पर्यंत कृष्ण नाम ग्रहण कर शज्जार पड़ा जिते निद लगे हाथर माला पड़ज ऑटोमेटिक अमृत परीक्षा से निदटा हम दुकान सीना एसी किनी आनिमा फंटी सीना बिजुली कनेक्शन करदे निद्रा कौटू निद कौटू किणवा निद किणा तो दुकान मिल ना तेणु गोविंद भजन कर जिते निद्रा आसो से गछमूले निद लगे से यात्रा पड़िया निद लगे चेयर बसिक माँ मैंने घुमाऊँ ओढ़णी भितर से मत ना नहीं हाँ अतएव निद लगे हाँ माने माने एसी रूम रे जेमिति निद लागोनी पुराण पाठरे तापेक्षा डबल निद लगे एटा शास्त्र प्रमाण पुराण दीप दुकान रे पड़ू पड़ू निद लगे कारण कौन जानते ए प्रत्येक इंद्रिय जो देवता माने अछंती से देवता मान को आम गोटे विषय रसरे मत देचे किए टीवी देखला किए कुआड़े गला किए कौन कला किए भल खाइला माने ए इंद्रिय अधिष्ठात देवता माने चाहिए अपेक्षा कर ये जीवटा हरि कथा शुणता केते सत्संग जाता ए प्रत्येक इंद्रिय बसी देवता माने चिंता कर जिते बेले जीवटा सत्संग आसला प्रत्येक इंद्रिय स्थित देवता माने आनंदित हो जाए ओहो आज मोर सौभाग्य है ना नहीं आज मोर सौभाग्य गला आज जीवटा आसी आज ता माध्यम आज कृष्ण कथा श्रवण करी जे कृष्ण कथा समाधि शुणती सब समाधिस्थ हो जाती समाधिस्थ हो गले आपे आपे निद्रा देवी आसगले से देहटा हाँ माने इमिति मिठा निद लगे एसी रूम से मिठा निद दे पार जमी पुराण कथा निद लगे ये कभी भलरे शोब गोविंद नाम आज परीक्षा करूँ हरे कृष्ण नाम जप चलते केत निद लगी जाए आप जानवे हाँ तापर कहले जेल जेल माने मनुष्य समाज एकेला रही गुरुजन पाखे चलुना आम क्वार्टर रहा एटे गुरुबार मुंड कुंडा ना अमक करना समक ना ये तुम माँ एत नीति नियम कहते मुझे नीति नियम पाड़ी स्त्री की नहीं आम रही विदेश में बुढ़ा बुढ़ी घरे पड़ी रही तुम्हें पैंट सार्ट पिंध नाइटी पिंध तुम चढ़ी पिंधिकी बुल आउ शाशु शशुर देखार ना कि कटकणा ना कि ब्रेक ना लगाम ना ना नहीं तेणु शास्त्र कहला जीव जेल रही गुरुजन श्रृंखला परंपरा कौड़िक प्रथार मु कहूनी आपणकर एकादश स्कंद भगवान उद्धव को कहले हे उद्धव जी वंशर परंपरा रक्षा करे तापर मोर अशेष कृपा हो जाए भगवान कहते वंश परंपरा जे रक्षा करे कौड़िक प्रथा जे रक्षा करे स्वधर्म निधर्म श्रेय परधर्म भयाव किए इंग्रजी लोक जदि लंगड़ा ही नाचिले अर्ध उल्लग्न हो रहिले आमर कौन जाए आम हिंदू धर्म आम सनातन धर्मी आम आवृत शरीर रहा यहाँ आम स्वधर्म निधनम श्रेय पाश्चात्य धर्म को आम आपणे नेउचे
ଯାଦ୍ୱାରା କି ଆମରି ଉପରେ ବିପଦ ପଡ଼ୁଛି। ସତ ନା ମିଛ? ଅର୍ଦ୍ଧଲଗ୍ନ ହେଇ ଯଦି ଆମେ ସମାଜରେ ଚାଲିବା ବିପଦ ଆମରି ଉପରେ ପଡ଼ିବ। ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଇଂରେଜମାନେ ଆମକୁ ଆସିକିରି କୋର୍ଟ କଚେରୀ ସାହାଯ୍ୟ କରିବେ। ବୋଲି ଭକ୍ତବତ୍ସଲ ଭଗବାନ କି ଦୃଷ୍ଟା ଏହିପରି ନନ୍ଦ ଉତ୍ସବ ଚାଲିଛି। ନନ୍ଦ ଉତ୍ସବ ଗୋଟେ ଯୋଡ଼େ ଦିନ ଚାଲିନି, ଅନେକ ଦିନ ଚାଲିଛି। ଏ ଉତ୍ସବ ଚାଲିଥିବା ଭିତରେ ମା ଭଉଣୀମାନେ ଭାଇମାନେ ନନ୍ଦ ବାବା କହିଲେ ଆରେ ଭାଇମାନେ ଉତ୍ସବ ଚାଲୁ, କୌଣସି ଜିନିଷରେ କମ୍ ନାହିଁ, ଭଣ୍ଡାର ଖୋଲା ଅଛି, ସଂକୋଚ କେହି କରିବେନି, ଯିଏ ଯାହା ନେବା କଥା ନିଅ, ଯିଏ ଯାହା ଖାଇବା କଥା କରିଦେବ, ନାଚ ଗୀତ ଖୁବ୍ ଆନନ୍ଦରେ ଚାଲୁ। ଇ ଶୁଭ ସମ୍ବାଦଟା ମୁଁ ଟିକେ ଯାଇକି ସମ୍ରାଟକୁ ଦେଇ ଆସିବି, କଂସ ମହାରାଜଙ୍କୁ ଏ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ମୁଁ ଟିକେ ଦେବି, ଆଉ ବାର୍ଷିକ କରଟା ପୈଠ କରିଦେବି। ମୁଁ ଆସିଲେ ପୁଣି ଅଲଗା ଆଇଟମ କରିବା। ଶଗଡ଼ରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଉପଢୌକନ ସାମଗ୍ରୀ ଏକତ୍ରିତ କରି ନନ୍ଦ ବାବା ଗଲେ ମଥୁରା କଟକ। କଂସକୁ ଏ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ଦେବା ମୋର ଗୋଟିଏ ପୁତ୍ର ହେଇଛି ବୋଲି। କଂସକୁ ସାକ୍ଷାତ କଲେ। କଂସ ମହାରାଜଙ୍କୁ କହିଲେ ମହାରାଜ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଜାଟିଏ ହେଇଛି। କହିଲେ ଏଇ ବୃଦ୍ଧ ଅବସ୍ଥାରେ ପୁତ୍ରରେ ସତ ନେବେ? କହିଲେ ହଁ ଆଜ୍ଞା, ସେଇଥିପାଇଁ ମୁଁ ଆସି ଏ ଶୁଭ ସମ୍ବାଦ ଦେବା ପାଇଁ। କଂସ ମୋତେ ପୁରସ୍କୃତ କରାଇଲେ। ଯାଇ ହଉ, ଭଲ ସୁଖର କଥା। କହିଲେ ମହାରାଜ ଖଞ୍ଜଣା ଆଣିଛି। କହିଲେ ଯାଅ ଟ୍ରେଜେରୀରେ ଦାଖଲ କରିଦେବ। ନନ୍ଦ ବାବା ଟ୍ରେଜେରୀରେ ଖଜଣା ମତ ଦାଖଲ କରିଦେଲେ। ବିଦାୟ ନେଇ ଯାଇକରି ଯେତେବେଳେ ବାହାରିଲେ ମଥୁରାରୁ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଅନେକ ଦିନ ଭାଇଟା ଆମର ଜେଲରେ ଥିଲା, ଗୋଟେ ନୁହେଁ 6-6ଟା ସନ୍ତାନ କଂସ ବାଡ଼େଇକିରି ମାରିଲା। ଏ ଦୁଃଖ କାହାକୁ ହେଇନଥିଲା, ଭବିଷ୍ୟତରେ କାହାକୁ ଏହିପରିକା ଦୁଃଖ ହବନି। ବଞ୍ଚିଥିବା ପିଲାଗୁଡ଼ାକୁ ବାଡ଼େଇକିରି ମାରି ଦେଉଛି, ଏହିପରିକା ଦୁଃଖ କାହାର ହେଇଛି? ଅତଏବ କହିଲେ ଯଦି ଆସିଛି ଏଇ 2-4 ଦିନ ହେଲା ଭାଇ ମୋର ଜେଲରୁ ମୁକ୍ତ ହେଇଛି, ଯାଇକି ଟିକେ ଦେଖା କରିବି, ଟିକେ ଦେଖିକି ଆସିଛି ତ ମଥୁରା ନା ନାଇଁ। ଏଇଟା ହେଲା ବ୍ୟବହାର। ଆସିଛି ହିନ୍ଦୀ କଟ ଯାଇକି ଟିକେ ଝିଅରୁ ବନ୍ଧୁ ଟିକେ ବୁଲିକି ପଳେଇବି, ହେଲା ବ୍ୟବହାର। ନନ୍ଦ ବାବା ଇଏ ଚିନ୍ତା କରି ଯାଉଛନ୍ତି ବସୁଦେବଙ୍କ ଘରକୁ, ବସୁଦେବଙ୍କ ସହିତ ଟିକେ ସାକ୍ଷାତ କରିବେ। ବସୁଦେବ ବସୁଛନ୍ତି, ଦେଖିଲେ ବସୁଦେବଙ୍କ ନଜର ପଡ଼ିଗଲା ନନ୍ଦ ବାବା ଆସୁଛନ୍ତି। ତଂ ଦୃଷ୍ଟ୍ୱା ସହସୋତ୍ଥାୟ ଦେହ ପ୍ରାଣମିବାଗତ ପ୍ରୀତଃ ପ୍ରିୟତମ ମଦରୋଭ୍ୟାମ ସୋଜେ ପ୍ରେମ ବିହ୍ୱଳଃ। ସୁଖଦେବ କହିଲେ ହେ ରାଜନ, ବସୁଦେବଙ୍କର ଯେତେବେଳେ ନଜର ପଡ଼ିଗଲା ନନ୍ଦ ଭାଇ ଆସୁଛନ୍ତି ବୋଲି, ତଂ ଦୃଷ୍ଟ୍ୱା ତାଙ୍କୁ ଦେଖି, ନନ୍ଦ ବାବାଙ୍କୁ ଦେଖି, ସହସୋତ୍ଥାୟ ହଠାତ୍ ଉଠି ପାରିଲେ। ବନ୍ଧୁର ଆଗମନ ଦେଖି ଉଠିବ ଆସନ ଉପେକ୍ଷୀ, ଭାବେ ଆସିବ କିଛି ଦୂର, ସମ୍ଭ୍ରମେ କରି ନମସ୍କାର, ଅଭିଗମନ ମଞ୍ଜୁବାଣୀ, ପୂଜିବ ନିଜ ଘରେ ଆଣି, ଏମନ୍ତ ବ୍ୟବହାରେ ସାଧବେ, ବନ୍ଧୁ ପୂଜନ୍ତି ବିଷ୍ଣୁ ଭାବେ। ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧ ଦକ୍ଷଯଜ୍ଞ ଉପାଖ୍ୟାନ। ଇତି ନ୍ୟାୟରେ ବସୁଦେବ ଉଠି ଦୌଡ଼ିଗଲେ ଏବଂ ଦେହ ପ୍ରାଣ ବିଭାଗତମ, ମୃତପିଣ୍ଡରେ ପ୍ରାଣ ସଞ୍ଚାର ହେଇଗଲା ପରିକା ବସୁଦେବ ଆନନ୍ଦିତ ହେଇଗଲେ। ପ୍ରୀତମ ପ୍ରିୟତମ ଦୌରଭ୍ୟାମ, ନନ୍ଦ ବାବାଙ୍କୁ 2 ହାତରେ ଆଲିଙ୍ଗନ କରି ପକେଇଲେ। 2 ଭାଇ ଆଲିଙ୍ଗନବଦ୍ଧ ହେଇ ପଇଲେ। ସୋସଜ୍ୟ ପ୍ରେମ ବିହଳ, ପ୍ରେମରେ ବିହଳିତ ହେଇଗଲେ। ଯଦି ଆମେ ରାସଲୀଳା ପ୍ରସଙ୍ଗକୁ ଯିବା, ଆମେ ପ୍ରେମ କାହାକୁ କହନ୍ତି ସେତେବେଳେ ବୁଝିବା। ଖାଲି ଏ ଶବ୍ଦଟା ଆପଣ ଶୁଣିଥାନ୍ତୁ, ପ୍ରେମ। କହିଲେ ପୂଜିତ ସୁଖମାସୀନ ପୃଷ୍ଠା ନାମୟମାଦୃତ ପ୍ରଶୋଧୀଶ୍ବରାତ୍ମଜ ହୃଦମାହ ବିଶାମ୍ପତେ। ବସୁଦେବ ଘରକୁ ଡାକି ନେଲେ ଏବଂ ଗୋଟିଏ ସୁଖ ଆସନରେ ଅର୍ଥାତ୍ ଉତ୍ତମ ଆସନରେ ବସେଇଲେ। ଯାହା ଅଭ୍ୟର୍ଥନା କରିବା କଥା ଅଭ୍ୟର୍ଥନା କଲେ ଏବଂ ଆନନ୍ଦରେ 2 ଭାଇଙ୍କର କଥାବାର୍ତ୍ତା ଆରମ୍ଭ ହେଲା। ନନ୍ଦ ବାବା କହିଲେ ଭାଇ ବସୁଦେବ, ଏ ମଥୁରା କଟକରେ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଂସର ରାଜତ୍ୱ ଚାଲିଛି ତୁମମାନଙ୍କ ମୁହଁରେ ହସ ଫୁଟିବନି। କିଏ ଜାଣେ ଏ ରାଜତ୍ୱ କେବେ ଅବସାନ ହେବ, ତୁମେ ଟିକେ ସୁଖରେ ରହିବ। ବସୁଦେବ କହିଲେ ଭାଇ ମୁଁ ତ ଗୋକୁଳ ଯାଇପାରୁନି, କଂସ ଜାଣିବ ରୋହିଣୀର ପୁଅଟିଏ ହେଇଛି, ସେ ତୁମକୁ ବାପା ବୋଲି ଭାବୁଛି, ତୁମେ ତାର ବାପା, ଯେ ପାଳନକର୍ତ୍ତା ସେହି ଅନ୍ନଦାତା। ଆମର ମନୁସଂହିତାରେ ଲେଖା ହେଇଛି ଜନ୍ମଦାତା ଅପେକ୍ଷା ଅନ୍ନଦାତା ବଡ଼। ଜନ୍ମଦାତା କିଛି ସମୟ କ୍ଷଣିକ ସୁଖ ଲାଭ କରି ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ଦେଲେ, କ୍ଷଣିକ ସୁଖ ଲାଭ କଲେ, ସନ୍ତାନ ଜନ୍ମ କଲେ। କିନ୍ତୁ ତା ଅପେକ୍ଷା ଯେ କଷ୍ଟ କରି ସମ୍ପତ୍ତି ଉପାର୍ଜନ କରି ତାର ଜ୍ଞାନ ଚକ୍ଷୁ ଖୋଲିଲା, ଅନ୍ନପୂଜା ଯୋଗାଇ ଦେଲା, ସେ ହେଲା ବଡ଼। ଅତଏବ ଆପଣ ତାର ପିତା। ନନ୍ଦ ମହାରାଜ କହିଲେ ଆରେ ବସୁଦେବ,
तोर कौन मोर कौन माँ मैंने मन दे शुणे भाई मैंने तोर कौन मोर कौन अच्छी ना नहीं बर्तमान तोर मोर अष्टम स्कंद लिखाई भला तेबी तोर मोर कौन वसुदेव अरे तोर पुतुराटी कौन मोर पुआ बोली तुमर पुतुराटी वसुदेव को विश्वास है कारण 100% केश चुटी धड़ा हो गला आउ समय नहीं बयस नहीं तेणु नंद बाबा कथार वसुदेव बिल्कुल विश्वास कले मिछ कथा टोटाल मिछ कहले अरे मिछ कहले मुझे कौन रबर कंढी ते आनी देखदेवी यहाँ मो पुत्र बोली अरे से जो मुझे आसली कंस मार जो खबर देली देखुन ये चेनटा कंस मार दे ये चेनटा कंस मार कहले भाई सतरे कौन हाँ कहले वृद्ध बयसे सुत जात शुणी होइली कृत्य कृत्य गोविंद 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 मधु गळुची मकरंद दृष्ट्या भ्रात प्रवयस इदानीम प्रदर्श्यते प्रजाजाय निवृत्तस्य प्रजाजत संपद्यते वसुदेव कहले दृष्ट्या भ्रात हे भाई जदि वर्तमान में देखा विचार करवा प्रजाजाया निवृत्तस्य प्रजा माने पुओ झील जन्म बयस तुम जा सारे ए बयस पुत्र कन्या हबार प्रश्न उठुनी तथापि जदि ये बयस तुम पुत्रटे दृष्ट्या संसार चक्रेस्मिन् ए संसार चक्रे वर्तमान पुनर्भव तुम गोटे पुनर्जन्म पाइल कहीं उपलब्ध भवानस दुर्लभ प्रियदर्शन जो बयस प्रियदर्शन अत्यंत दुर्लभ पुत्र कन्या मुख दर्शन अत्यंत दुर्लभ यही बयस तुम्हें पुत्रटे पाइच अत्यंत खुशीर कथा बहु भाग्य तेबे भाई तुमर गोटे पुत्र मोर गोटे पुत्र दी संतान घरे अच्छा तुम्हें मथुरा कहीं आस कहले भाई बोले कर देवाक आसती ए संबाद देवाक आसती कहले से काम सरलाणी ना नहीं वसुदेव पचारे से काम सरलाणी कहले अरे भाई आग राजकार्य तापर पितृकार्य से काम सारे पाखे तुम तापर मुझ तुम पाक आसली कहले तेज गोटे मात्र रुहनी क्षणे मात्र रुहनी शीघ्र पड़े जाओ कहले भाई वसुदेव मोर माने माने आबाला वृद्ध बनिता गोकुल उत्सव चली मुखरित गोकुल समस्ते आनंद नाचुंदी किसी अभाव ना कहले भाई से कथा तो सत कि पिलामानकर उत्तरदायित्व नापाई कहीं ना शुण बर्तमान कौन है कंस आदेश घेनी सिरे जगते बोलती असुरे गोविंद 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 मधु गळुची मकरंद असुर कहीं बोलुं कंस आदेश नहीं असुर कौन कहीं बोलुं कहले भाई खबर पाइन कि देवकीर अष्टम गर्भ गोटे झील है जे झील को कंस मत बारिक मारिया को प्रयास कला किंतु असमर्थ है हाथ उड़ीगले दिवंगत हो गले एवं चेतावनी देदेले कंस को मारिया भगवान हरि कोठी जन्म हो सारे तेणु कंस आदेश देछि मारिबे जेते बाल पुआ पवित्र दंडे नरह गोविंद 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 मधु गळुची मकरंद आउ तुम गोटे मुहूर्त एथे रुहनी पिलामान विपद पड़ पारे ये कंसर आदेश सब शुणी नंदबाबा को मन छानिया पशिगला कहले भाई ते मु चलि आउ रही नंद बाबा तत्क्षणात वसुदेव घर बाहरी पड़े बजार को गले आंबसड़ा और पाई कौन खेलना फेलना टे कि शगड़े बसिक आसिले ये शगड़े मथुरा गोकुल आसबे एति समय भितर अघटन घटीगला कंसेन प्रहिता घोरा पूतना बालघातिनी शिशुंग निघ्न स्थित सार पुरग्राम ब्रजादिशु कंसेन प्रहिता घोरा कंस द्वारा प्रेरित घोर निष्ठुर निर्मम निर्दय नृशंस नरहत्याकारिणी पूतना प्रेरित है बालघातिनी जे शिशु मान को मार ताजा रक्त पीब कहले महाराज नाटा तो एवं सेमती कहीं शुणा जाऊनी कहीं दौना कहले पूतना जार जीवन रे पवित्रता नहीं पूतना माने अविद्यार स्वरूप मूर्खामीर स्वरूप अज्ञान जार चेतना नथिबा परिका पूतना पूत माने पवित्र ना
ते परीक्षित महाराज पचारे महाराज पवित्रता माने आउ बुझेबी कि तो पुराणा पैनल आपण मैंने सब वर्ष शुणुन समस्त विज्ञ प्राज्ञ पंडित मैंने बस तथापि जेहेतु आसिला प्रसंग पवित्र सुखदेव गोस्वामी कहते हे राजन परीक्षित पवित्रता प्रथम जीवर वस्त्र पवित्रता रहा दरकार आम जो वस्त्र पिंधुचे ए वस्त्र पवित्रता रहा दरकार जदि सूता वस्त्र पिंधुचे कार्पास वस्त्र जदि पिंधुचे थरे अंटारू खोलीदे सफा थिले से मारा बुझी भाई मैंने माँ मैंने सूता वस्त्र थरे अंटारू फिटिगले से मारा सफा थाऊ आईरन भागी न थाऊ जदि सिलिकी वस्त्र पिंधुचे भागल पर पिंधुचे तेरे से खाईदे से मारा हो ना बारंबार फिटे था पिंधुता किसी असुविधा ना खाईदे मारा जदि आम मठा पाट पिंधुचे सी वस्त्र गुड़ाक जदि झाड़ा परिस्रा जावा से वस्त्र मारा हो गला खाइबा पर्यटन शुद्ध झाड़ा परिस्रा गले मारा जदि लोम वस्त्र व्यवहार करुचे से सदा सूची इति न्याय वस्त्र आम पिंधा तापर कौ पर्यंत वस्त्र पिंधाब एकादश स्कंदर आप पढ़ीदेवे से कहबी एकादश स्कंदर लिखाई वस्त्र कथा ठीक है तेज साधारण मंडली वस्त्र पवित्रता रही द्वितीय खाद्य पवित्रता से कहबी खाद्य पवित्रता आमर केते रोचे आम मनुष्य खाद्य खाऊचे कि आम अन्न खाद्य खाऊचे चतुर्थ स्कंद पृथु उपाख्यान जिते बड़े पृथ्वी माता गौरूप धारण कले प्रत्येक वर्गर बाछुरी ही निज निज खाद्य दहन कले माँ मैंने भाई मैंने आमर खाद्य कल आप पढ़ी बुझीदेवे जदि मत कह आसंता काली कहीदेवी आज कहबी आपण मैंने चेष्टा कर मुझे से कथा तो मनुष्यर खाद्य कौन ना नहीं आम मानकर वर्गर बाछुरी हेले मनु ना नहीं मनु हेले बाछुरी कांस्य पात्र दहिले शस्य बीज मनुष्यर खाद्य कौन है शस्य बीज तेबे आम अन्यर खाद्य खाई जाऊे आम लास्ट हेल्ले घर बाहर कि गोटे छेली लास्ट हेल्ले आम घर को आनिबा ताकू रांधिकी खाइबा ना नहीं लास्ट तो मढ़ा ना आम मढ़ हो गले आम जदि लाश हो आमको घर बाहर करा गोड़ पानी छिटा जीव कि गोटे छेली जब लाश हो जाए माछ लाश हो कुकुड़ा लाश हो जाए पलिथिन बांधि आम घर को आने रोषे कर खाई दौचे ये खाद्यटा कहार आपण मैंने चतुर्थ स्कंद पढ़ी बुझे तेज सदमंडली खाद्य पवित्रता न रहिले जिमिति अन्न सिमिति रक्त जिमिति रक्त सिमिति मन जिमिति मन सिमिति कर्म जिमिति कर्म सिमिति भाग्य ते भाग्यर निर्माता स्वयं ना नहीं भाग्य बोले गोटे जिनस तो बजार मिलेनी आम भाग्य को आम बिगाड़ी देवा ग्रह पूजा करवा ग्रह रूपी जनार्दन तांकु ध 9टा ग्रह उपर आउ गोटे ग्रह अच्छी अनुग्रह 9टा ग्रह उपर भगवान अनुग्रह गोटे अच्छी से अनुग्रहटा केमिति मिलिबो ताकू आम चेष्टा करवा खाद्य पवित्रता रखा आदौ आहार शुद्धि तेभी खाद्य पवित्रता वस्त्र पवित्रता तापर कहले कर्म पवित्रता एमिति कर्म करिबा जेमिति गोविंद ताकू देखि खुशी होउथबे वेद प्रमाण करुथबे वेद प्रणिहित धर्म सत्कर्म रे आम व्रती हवा एवं शेष कहले चिंतन पवित्रता केते बेले काय अमन वाक्य क्या दंड दबानी चिंतन पवित्रता रही कहती मनुष्य तोर काम एतक नथिले आमे पोतनार भौणी नले पोतनार भाई तार ज्ञाति कुटुंब आम तार भी मु उठे तो कथा बुझी बोलिए भक्त वत्सल भगवान की मु बड़ा चौकीदार ना नहीं चौकीदार को कहीं रखा जाए चौकीदार समस्त जग्य बोली रखा हुए ना नहीं किए गला किए आसला किए चोरी कला किए बदमाशी कला किए बेईमानी कला किए फेचकामी कला चौकीदार काम से मु तो चौकीदार आपण मैंने फेचकामी कले धरा पड़े ना नहीं चौकीदार आगे पुणी बेईमानी बोलिए भक्त वत्सल भगवान की तेणु चौकीदार आगे सेमती कर आम अध घंटे घंटे हरिकथा शुणा को आसे हरिकथा शुणा प्लीज साइलेंस जदि गोटे शब्द आमर कर्ण बाहर को चलीगला गोटे शब्द ब्रह्म चलीगला गोटे शब्द ब्रह्म को आम हरईदे साधारण मंडली तेज ये पूतना
बालक मानक मारियापाई कंस द्वारा प्रेरित हो आसला भगवान मने मने चिंता कले पुतना से बालक बालिका मानक मार बोली जदि सी मारिदेव मु पुणी बाल्यलीला करी केमी मोर सांगसाथी रे केमी मु तो पुणी बाल्यलीला करी गोचारण करी मोर सांगसाथी दरकार मोर गोपी मान दरकार तेणु एमान को मु बंचेवा दरकार जोगमय प्रभाव में पोतना कान पड़ा किए जन कहला यही गोकुल दीटा पिला जन्म होती पोतना भाविला तेरे नियरेस्ट विलेज रू स्टार्ट करी पाख गाँव रु आग आरंभ कर पाख गाँव में पशिगला पाख गाँव जो पशिगला परीक्षित माजे पचारे महाराज पोतना तो राक्षसी केमिति मेकअप है ब्यूटी पार्लर गला मेकअपटा तार मुझे शुणिमी पुतना वेश वर्णना कर दीटा श्लोक सुखदेव गोस्वामी आपण मैंने शुणु माँ मैंने विशेषता शुणा दरकार भाई मैंने नुह शुणा कि माँ मान लगे विशेष प्रयोजन किमिति कहले ताके सबंध व्यतिशिखित मलिका बृहनितंब स्तन क्रोछ मध्यमा शोभास समकंपित करण भूषण तिशत लसत कुंतल मंडितानन सुखदेव कहले हे राजन परीक्षित ताकी सबंध पुतना केश को बांधी बेणी पकई आ बंधा मुझे कहली माँ मैंने शुणा दरकार कोलिन नारी पुतना गोटे कोलिन नारी थिला राक्षसी पुतना राक्षसी बाड़ घाती कि राक्षसी हेले मध्य तार गोटे परिवार अच्छी ना नहीं तार स्वामी थी ना नहीं तार भाई बंधु बापा माँ थे ना नहीं अथवा परिवार वर्गंकर ज्ञाति कुटुंबकर अमंगल न हवा निमित्त मुक्त केश न देखा निमित्त राक्षसी हेले मध्य से सुचिंतित धारारे केश को बांधी आमे कोलिन प्रथारे कोलिन नारी जन्म हेले समस्त विनाश हो जाओ मो फैशन उड़ू तेणु आम बाल मुकुला करदे ठीक ना भूल माँ मैंने आम आम कोलिन नारी आम भीतर कोलिन नारी केश को खोला करदे महाभारत युद्ध हो गला ना नहीं तेबे महाभारत युद्ध में जिते विनाश अपेक्षा आजिकल तो बेसी विनाश होती ए मटर धक्का गला अमुक धक्का गला सेटा होगा भूमिकंप ना नहीं तेबे मुक्त केश माँ मानकर देखिले अशुभ हुए मु देखी आम माँ मैंने जिते थे गोटे जगह बसिक केश संवाहन करेंगे बुली बुलिक केश संवाहन गोटे जगह बसवे जदि मुंड सफा कर खरारे बसिक बाल को सुखेबे तापर बांधिक आसवे घर थिला मुझे देखी तेज सजन कहबार तात्पर्य है शास्त्र में पढ़ा शुणा ताकू अनुकरण करवा ताकि सबंध व्यतिशिक्त मल्लिका केश को बांधी मल्ली फूलमाल पिंधि एवं उन्नत स्तन को भल भाव सुसज्जित करी शोभा ससंकंपित कर्णभूषण सुबासित तैल विलेपन होती दुर्गंध होनी शरीर महम बासुची एवं कर्णरे जो कुंडल लगे कपाल को स्पर्श करुच्ची तिशत लसत्कुंतलमंडिता ननम एवं मस्तक जो कुंचुकंचिया केश अच्छी दीकेरा केश को छाड़ी देछि मंडिता ननम से मुह को सौंदर्य बढ़ाऊँ बेले बेले आसिक पार्टी बाल पशि जाऊँ से कटिंग अच्छी तेरे कहले बलगोस्मिता पांग विसर्ग विखित मनहरंतिम बनिताम ब्रजोकसाम अमंसतांबोज करेण रोपिणी गोप्य श्रिय द्रष्टुमि वांगताम पति तापर द्वितीय श्लोक कहले बलगुस्मिता पुतना ठो ठो हसुनी हसर शब्द होनी बलगुस्मिता बलगुस्मिता माने स्मित हास्य माने आपणकर दांत देखा जीवनी कि हसटा हो बुझे भाई माँ मैंने भाई मैंने हसवा कि दांत देखा जीवनी ताकू कहती स्मित हास्य कंस हसे जरासंध मत हसे ना नहीं दुर्योधन मत हसुला से हसटा अन्य मान को समालोचना करुला अन्य मान को तीरबिद्ध होता अन्य मान को कष्ट दौला आम हसवा निश्चिंत कि हसटा आमर उपकार लगो अन्य मान हृदय को मत शीतल करदे आम हसवा आम सुख पाइबा आम सुख पाइबा परिवर्तन अन्य जन दुख पाउथिबो अन्य जन किसी गोटे कम करदेला आम ता कम को देखिए खराब बोली हसीदबा से कष्ट पाइब आखिर लुह तार बहब तेणु शास्त्र कहले हसवा बलगुस्मिता मंद मंद हसवा स्मित हास्य दबा आम सुख पाइबा एवं अन्य हृदय शीतलता प्रदान करवा
तामाने बल्गो स्मिता पांग विसर्ग विखितई विसर्ग विखितई माने तेरेसा चाहूला डायरेक्ट क्या चाहूला 90 डिग्री चाहूला 60 डिग्री चाहिए समस्त चाहूला ये जो चाहटा मन हरंतीम बनिताम ब्रजौ कसाम एमिति वेश पोशाक पिंधि एमिति सौंदर्य विमंडित होता ब्रजमंडल पुरुष मान कथा कौन कहवा नारी मान मन को मत हरण कर हाँ शाढ़ीटा पिंधि ना भल पाड़ टे लगे आईब्रो लपस्टक कौ कंपानी किए जानी समस्ते आलोचना करे लगे ना नहीं यहीपरिका जो अमंश मन हरंती बनिता ब्रजौ कसाम ब्रजर नारी मानकर पुरुष मानकर मन को हरण कर नेला कहीं ना अमंसता बोध कने रूपिणी रूपिणी माने सौंदर्य अनेक सौंदर्यशाली नहीं आसला विमंडित ही आसला हाथ में गोटे पद्म धरला ये पद्म फूलटा एवं उन्नत धरण वेश पोशाक को देखी कहीं सन्देह कलेनी ये जड़े राक्षसी गोपदाण्ड में पशिगला जनगहली लगी आनंद उत्सव लगी मेला महोत्सव लगी बाद्य गीत बाजुची कहीं पचारे आनंद से जाई नंद बाबा घरे पशिला समस्त गोटे भावना ए कमल पुष्प को देखी पद्म फूलटा को देखी समस्ते गोटे प्रकार चिंता कले ये तो नंद बाबा घरे आनंद जाता नंद के आनंद भय कहीं कहना नंद घरे पुत्र होती बोली नंद के आनंद भय जय कन्हैया आनंद होती कारण भगवान आनंद लीलामय विग्रह तेणु कहले कमलासी छंती देखी पद्म गोटी हस्ते रखी गोविंद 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 मधुगळुची मकरंद बोले पतना वर्धन भगवान की जय। ये 4 दिन है व्रत है परिका कौन जो दिन है अरे पुत एटा भगवान फास्ट मर्डर केस हम इमिति उत्कंठार सहित जयदिन हम जे पुतना जल्दी मर ना पुतनार आज शेष हम कथा आगे कथा जीवन आज जदि भलकर जयदिन हम कथा आगेब ना ये पुतना मुख्य आज कथा शेष हम पुतना वर्धन भगवान की कले बाल ग्रह तत्र विचिनोति शिशो जद्रोछ आनंद गृहे सदंतकम बालंग प्रतिच्छन्न नीरोजो तेजसम ददश तल्पेग्निमिवाहितं भसी सुखदेव कहले हे राजन बाल ग्रह तत्र विचिनोति शिशुन बालक मानकर काल ग्रह विचिन्नोति शिशुन नंद बाबा घर तो बखरे नथिला राजा सी 100 बखरा घर 50-60 अगणा इे सियाड़े विचिन्नति शुणिली दीटा शिशु जन्म होती कुआड़े गले एठे तो ना ए घर तो ना पड़गले यशोदा सामने यशोदा कहले माँ प्रणाम माँ अरे हे यशोदा तुम पुओ कौटी गला मुझे आशीर्वाद कले आस यशोदा माँ निजे देखईदेली नहीं कहले यही मो पुओ माँ मुझे उत्सव व्यस्त अच्छी तुम्हें आशीर्वाद कल आ कौन आसी मुझे आशीर्वाद देवाई आसी जा तुम कम लगा मुझे आशीर्वाद देवी ददर्श तल्पैकिना भवाम बसी सुंदर तुलितल्प सज्जारे पुओटे शोची केमिति शोची पाउंश भितर अग्नि थिला परिका ये छोट शिशु दरे केते शक्ति निहित अच्छी एक कथा पुतना जानी पाइला नहीं जिन सकाळे बासन बाजा आज तो नहीं पूर्व काले थिला चोलीर पाउंश आने माँ माने चोलीर पाउंश आनती देखला भितर निआ अच्छी हाथ गरम हो गला ना नहीं पाउंश चोली तले भी जाइए निआ न पाउंश आने हाथ निआ से परिका ये शिशु देहरे केते शक्ति निहित अच्छी पुतना को अगोचर पुतना जानी पाइलानी तेणु कौन कहले विबोध्यतं बालक मारिका ग्रहम चराचर सात्वनि मिलिते क्षणम अनंत मारोपयदंकम तंकम जठोरगं सुक्तम बोधिरोजुधि सुखदेव कहले हे राजन ये पुतना जानी पाइलानी ये मोर कालग्रह बोली विबुद्धतं बालक मारिका ग्रहम ये मोर कालग्रह कथा पुतना को जना पड़लानी तेणु से सर्पटा को रज्जु ज्ञान कला आमे सीना रज्जुरे सर्प ज्ञान करती अंधार रात दौड़टा पड़ते साप बोली चमकी पड़ा किंतु पुतना सापटा को रज्जु बोली भाविला ये मोर कालग्रह एक कथा जानी न पारी कि ये पुतना मन कला ये सामान्य गोटा नर शिशु
ନିଜର କାଳଗ୍ରହକୁ ସାମାନ୍ୟ ନର ଶିଶୁ ଭାବି ତାକୁ ମାରିବା ନିମିତ୍ତ ପୋତନା ତୁଳିତଳ୍ପ ସଜାରୁ ଉଠେଇ ଆଣି ନିଜ କୋଳରେ ବସେଇଦେଲା। ଯେମିତି ପୋତନା କୋଳରେ ବସେଇଦେଲା ସ ନିମିଳିତେ କ୍ଷଣମ୍ ପୋତନା ଆଖି ପୋତନାଙ୍କୁ ଦେଖି ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ଯେମିତି କୋଳକୁ ନେଇଛି ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ପରୀକ୍ଷିତ ମହାରାଜ କହିଲେ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ କାହିଁକି ବାବା? ଗୁରୁଜୀ ଚାହିଁବା କଥା କିଏ ମୋତେ ଆସିଛି ଧରିବାକୁ, କେଉଁଠୁ ଆସିଛି, ତା ଆଧାର କାର୍ଡ଼ ଆଣିଛି ନା ନାହିଁ, ସବୁ ପଚାରିବା କଥା। ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ କାହିଁକି? ଶୁକଦେବ କଲେ ହେ ରାଜନ, ପ୍ରଥମେ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କଲେ କାଳେ ଅପରିଚିତ ନାରୀ, ମୋ ପୁଅ ଡରିଯିବ, କାଳେ ମା ପୁଣି ପଳେଇ ଆସିବେ କି ପୁତନା ତା କାମଟା କରିପାରିବନି, ତେଣୁ ମା ଦେଖ ମୁଁ ଶୋଇଛି, ଆଉ ମୋ ପୁଅ ତ ଶୋଇଛି, ସେ ତ ଆଶୀର୍ବାଦ ଦେଇକି ଯିବ, ଆଉ ଯଶୋଦା ତାଙ୍କ କାମରେ ଲାଗିଲେ। ଅତଏବ ସଦନମନ, ତେଣୁ ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ। ଶୁକଦେବ କଲେ ହେ ରାଜନ, ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଆଜିକୁ ମୁଁ 7 ଦିନ ହେଲା ଜନ୍ମ ହେଇଛି, ଯଦି ଜନ୍ମ ହେଇଛି ଏ ଯେତେ ଏ ଗୋକୁଳର ଲୋକମାନେ ନାରୀମାନେ ଏମାନେ ସମସ୍ତେ ଦେବତା ଏବଂ ଦେବାଙ୍ଗନା ମାନେ ମୋତେ ଦେଖୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ଇଏ ଯେଉଁ ଆସିଛି ଇଏ ତ ଆମ ଗୋକୁଳର ନୁହେଁ, ବାହାର ଆସିଛି, ୟାର କ'ଣ ସୌଭାଗ୍ୟ ଅଛି ଯେ ଇଏ ମୋତେ ଦେଖିବାର ସୌଭାଗ୍ୟ ପାଇଲା? ମୋତେ ଦେଖିବା ତ ସାଧାରଣ କଥା ନୁହଁ। କୋଟି ଗଣ କୋଟି ତପସ୍ୟା କଲେ ମୁନିଜନ ମାନ ସହଂସ ମୁଁ, ଇଏ ମୋତେ ଦେଖିଲା କେମିତି? ଓହୋ, ଆଖି ବନ୍ଦ କଲେ ଭଗବାନ ଚିନ୍ତା କଲେ ଓହୋ ଆରେ ହେ ଠିକ୍ ଠିକ୍ ବଳିକନ୍ୟା ରତ୍ନମାଳା ଇଏ ଆସିଛି। ମୁଁ ଯେତେବେଳେ ବାମନ ରୂପ ଧାରଣ କରିଥିଲି ମୋର ସୁନ୍ଦର ରୂପକୁ ଦେଖି ଏଇ ବଳିକନ୍ୟା ରତ୍ନମାଳା ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲା ଏଇପରିକା ସୁନ୍ଦର ପୁତ୍ରଟି ଯଦି ମୋର ଥାନ୍ତା ମୋ କୋଳରେ ଧରି ଟିକେ ଗେଲ କରନ୍ତି। ତେବେ ଏଇପରିକା ଯେତେବେଳେ ତ୍ରୈଲୋକ କ୍ରାନ୍ତ ମୂର୍ତ୍ତି ମୁଁ ଧାରଣ କଲି, ଏଇ ରତ୍ନମାଳା ପୁନର୍ବାର ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲା ଏଇପରିକା ଦୁଷ୍ଟ ସନ୍ତାନ ମୋର ଥିଲେ ବିଷ ଦେଇକି ମାରିଦିଅନ୍ତି, ରତ୍ନମାଳା ଆସିଛି ନାହିଁ ବିଷପାନ କର। ଠିକ୍ ଶୁକଦେବ କହିଲେ ହେ ରାଜନ, ଭଗବାନ ଏଇଥିପାଇଁ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ, କହିଲେ ଇଏ ତ ରତ୍ନମାଳା ଆସି ତାର କାମ ପୂର୍ବଜନ୍ମ କାମଟା କରିବ ବୋଲି, ଯଦି ମୁଁ ୟାକୁ ଚାହିଁଦେବି ୟାର ଆସୁରିକ ସ୍ୱଭାବଟା ଦୂର ହେଇଯିବ, ଜ୍ଞାନ ହେଇଯିବ। ମୋର ଦିବ୍ୟ ଦୃଷ୍ଟି ପଡ଼ିଲେ ତାର ଆସୁରିକ ଜ୍ଞାନଟା ଆଉ ରହିବନି, ଆସୁରିକ ପ୍ରବୃତ୍ତି ଆଉ ରହିବନି, ମୋର କୃପା ଦୃଷ୍ଟିରେ ମୋର ଜ୍ଞାନ ଲୋକ ସେ ଜ୍ଞାନୀ ହେଇଯିବ, ଅତ ତାର ସେ ସିଦ୍ଧିଟା ପାଇପାରିବନି, ଯେଉଁ କାମ କରିବା ପାଇଁ ଆସି ସେ କାମ କରିପାରିବନି, ତେଣୁ ଆଖି ବନ୍ଦ କରି ତା କାମ ସେ କରୁ। ଏପରିକି ତ ମହାରାଜ ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ମୁଁ ଦୁଇଟା ଭଲ ଅବତାର ନେଲି, ଗୋଟେ ରାମାବତାର ଗୋଟେ କୃଷ୍ଣ ଅବତାର। ରାମାବତାରେ ଧନୁ ଯେତେବେଳେ ଶିଖିଲି ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ନାରୀକି ମାରିବାକୁ ପଡ଼ିଲା, ପୁଣି ଗୋଟେ ଭଲ ଅବତାର ନେଲି କୃଷ୍ଣ ଅବତାର, ପୁଣି ସେଇ ନାରୀ ମାରିବାକୁ ପଡ଼ିଲା। ଏ ଯେତେ ଭଲ ଅବତାର ନେବି କ'ଣ ପ୍ରଥମେ ଏ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକକୁ ମାରିବାକୁ ପଡ଼ିବ? ପ୍ରଥମେ ମାରିଲେ ତାଡ଼କାକୁ, ପୁଣି ଆସିଲେ ଓହୋ ପୁଣି ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଆସିଲେ ୟାକୁ ମାରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ଶୁକଦେବ କହିଲେ ହେ ରାଜନ ପରୀକ୍ଷିତ, ଭଗବାନ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ ପାଇଁ ଏଇଥିପାଇଁ କଲେ, ଭଗବାନଙ୍କ ନେତ୍ରରେ ନିମିରାଜ ଅଛନ୍ତି ଏବଂ ସୂର୍ଯ୍ୟ ଅଛନ୍ତି, ଭଗବାନଙ୍କ ନେତ୍ରରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଅଛନ୍ତି। ଅତଏବ ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏବଂ ନିମିରାଜ ରାଜର୍ଷି ଥିବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ କୁକର୍ମ ପୁତନା କରିପାରିବ ନାହିଁ, ତେଣୁ ଏମାନଙ୍କୁ ମୁଁ ଅନ୍ତରାଳକୁ ନେଇଯାଏ, ଏମାନଙ୍କୁ ଢାଙ୍କି ଦିଏ, ପୁତନା ତା କାମ କରୁ। ତେଣୁ ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କରିଦେଲେ। ଶୁକଦେବ କହିଲେ ହେ ରାଜନ, ପୁତନାକୁ ଦେଖି ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ, ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ମୋର ଦେହରେ ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡରେ ଅନନ୍ତ କୋଟି ଜୀବ, ମୁଁ ଯଦି ବିଷପାନ କରିବି ସେମାନଙ୍କ ଅବସ୍ଥା ହେବ କ'ଣ? ତେଣୁ ଅନନ୍ତ କୋଟି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡର ଅନନ୍ତ କୋଟି ଜୀବକୁ ଆଶ୍ୱାସନା ଦେବା ନିମିତ୍ତ ଭଗବାନ ଚକ୍ଷୁ ବନ୍ଦ କରି କଲେ ହେ ଜୀବ ମା ଭୈଷ୍ଠ, କେହି ଭୟ କରନି, ପୁତନାର ବିଷ ତୁମମାନଙ୍କର କିଛି କ୍ଷତି କରିବନି। ତେଣୁ ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ। ଶୁକଦେବ କଲେ ହେ ରାଜନ, ଭଗବାନ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ ଏଇଥିପାଇଁ ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଆଜିକୁ 7 ଦିନ ହେଲା ମା ଯଶୋଦା ମୋତେ ଦୁଗ୍ଧପାନ କରାଉଛନ୍ତି, ସେଇ କାମଟା ଆଜି ପୁତନା ମଧ୍ୟ କରେଇବ। ମା ମାନେ ସାଇ ପଡ଼ିଶା ମା ମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଯେତେ ଗେଲ କରନ୍ତୁ, ଯେତେ ସ୍ନେହ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ଦୁଗ୍ଧପାନଟା କେବଳ ଜନ୍ମଦାତ୍ରୀ କରେଇବ, ଅନ୍ୟ ଦ୍ୱାରା ସେଟା କରଣୀୟ ହବନି। ସେଇ ନ୍ୟାୟରେ ପୁତନା ଆଜି ମଧ୍ୟ ଦୁଗ୍ଧପାନ କରେଇବ। ତେଣୁ ମା ଯଶୋଦାକୁ ଭବିଷ୍ୟତକୁ ଯେଉଁ ସ୍ଥାନ ମୁଁ ଦେବି, ପୁତନାକୁ ମଧ୍ୟ ସେଇ ସ୍ଥାନ ଦେବି, ସମାନ ଗତି ମୁଁ ପ୍ରଦାନ କରିବି। ତେଣୁ ଆଖି ବନ୍ଦ କରି ପିତୃଲୋକକୁ ସ୍ମରଣ କଲେ ଜଣେ ମାଆକୁ ମୁଁ ପଠେଇବି, ଘର ବ୍ୟବସ୍ଥା କର, କ୍ୱାର୍ଟର ରେଡ଼ି କର।
सुखदेव कहले हे राजन भगवान चक्षु बंद कर कारण भगवान मन मन चिंता कले मु तो क्षीर पी सीना पीबी विष तो मु पीनी से अभ्यास तो मोर ना से डाइजेशन शक्ति तो मोर ना पुणी ड्राइवर कौट आनी सिराजिन कौट आनमी तेणु विष पिला बाला को मुझे डाकी दिए सी जिनस खाइबे मु मो जिनस खाइबी तेणु भगवान चक्षु बंद करी शंकर भगवान को स्मरण कले यहपरि भाव में विभिन्न साधक माने विभिन्न प्रकार चिंता करछंदी कौन सी चिंताटा अजुक्तिकर नुहे सब चिंताटा ठीक तेणु कहले तस्मिन् स्तनम दर्जल बिरिजमोलना घोरंकमादाय शिशोर दधावत गाढ़ंकराभ्यं भगवान प्रपीड्यत प्राणे समरोष समन्वित पिबत तमंकुमार भग पुतना प्रचंड कालकूट विष को स्तन प्रलेपन करी गोविंदकर मुखारविंदर स्तनाग्र को न्यास करदेला तस्मिन् स्तन दुर्जलविज्जमल घर को मादाय शिशु दधावत गोपाल मुखर जो तार स्तन को विन्यास करदेला भगवान गाढ़ंकराभ्याम हेराजन भगवान शब्दटा सुखदेव गोस्वामी केतेटा जगार लगे जोठी जीव बुद्धिर बाहर कथा कहते सेठी भगवान शब्द प्रयोग कर सुखदेव गोस्वामी जिते बड़े पुतना मक्षण भगवान शब्द प्रयोग कर जिते गोवर्धन धारण कले भगवान शब्द प्रयोग कर जिते रासलीला आरंभ करेंगे से भगवान शब्द प्रयोग करेंगे अर्थात जो कार्यटा मनुष्य द्वारा असंभव कार्य को भगवान करुचंदी काले साधक मानक मनरे भक्त मानक मनरे अविश्वास हम गोटे कहानी बोली भावीदेवे एटा मिछ कथा बोली भावे तेणु अत्यंत विश्वास करने निमित्त भगवान शब्द प्रयोग कले हे राजन परीक्षित ये कौन सी नरशिशु लीला नुहे ये अप्राकृत सिनेमय भगवान कर लीला भगवान 7 दिन हेले जी बल भगवान 100 वर्ष हेले से बल तेणु या गोटे मु जो पुतना विक्षण कथा कहूँ या गोटे नरशिशु लीला बोली तुम्हें ग्रहण करनी ये भगवान कर लीला तेणु भगवान शब्द लगे कहले गाढ़ंकराभ्यां भगवान प्रपीड्यत कराभ्या माने दुई हाथ रे पोतनार स्तन को चापी धरी गाढ़ माने जोरे चापी धरी स्तनपान कले परीक्षित पचारे महाराज जोरे कहीं चापिले प्राकृत शिशु मायाबद्ध होता हाथ काले किए खाइज बोली गोटे करे हाथ पकेब आ गोटे पान कर काली किए खाईदेव कि मो खाद्यटा तेणु मार गोटे स्थान को धरब आ गोटे स्थान को पीब से ये दुई हाथ में अति जोरे भिड़ी धरी पीले कारण सुखदेव कहले हे राजन भगवान निमंत्रण दे नथिले मो यशोदा माँ स्तन में दुग्ध ना तू आ दुग्धपान कर निमंत्रण दे नथिले भगवान को ये जन्म करनी पूर्व जन्मर अपेक्षाकृत नहीं आसी कृपासिक्त हम बोली तेणु भगवान क्या धरती जन्म जन्मांतर कोटि कल्पांतर महत कृपार जदि भगवान का सम्मुख जी आसला भगवान ताको छाड़ती भगवान धरती धरले छाड़ती एति सुदृढ़ कर धरती जीव चाहिए जापे ना बोलिए भक्तवत्सल भगवान की तेणु भगवान गाढ़ंकराभ्यां भगवान प्रपीड्यत प्रपीड्य माने पुतना को क्षीर पीवा संगे संगे कष्ट प्रदान कले कष्ट केंद्र प्रदान कले ना प्राणे समरो सन्नित पीवन पान अपान व्यान उदान समान देवत कुर्म धनज 10 प्राण को शोषिले प्राण उपरे जिते कष्ट पईला सेते बेले पुतना हो तार सुंदर रूप को धरी पाइलानी निज रूपटा को विस्तार कला हम ना नहीं आज माँ मैंने कथा शुणुंट भाई मैंने कथा शुणुंट ना नहीं काली जदि भाई भाई भितर कौन मन मनांतर टी है आज भागवत कथा मन थी माँ रख हे भागवत मु सब काम करी तू बसी थू जा जाए कड़ी लगे शाशु घर कड़ी लगे ना नहीं भाई भाई कड़ी लगे ये भागवत कथा मन रही से स्वतंत्र भाषा स्वतंत्र रूप देखा हे केमिति रूप भाईर केमिति रूप मार केमिति भाषा से जना पड़ो ना नहीं
ସ୍ୱାର୍ଥରେ ବାଧା ପଇଲେ ସେମିତି ଆଜି ଯେତେବେଳେ ପୁତନା ଉପରେ ଯେତେବେଳେ ବାଧା ପଇଲା ତାର ପ୍ରାଣକୁ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ ଶୋଷିଲେ ଅସଲ ରୂପଟା ଦେଖାଗଲା। ତେଣୁ ଭଗବାନ ଗୀତାରେ କହିଲେ ଅର୍ଜୁନ ପଚାରିଲେ ଭଗବାନ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ ସଦା ଭାଷା ଯେ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ ଯାହାର ବୁଦ୍ଧି ସ୍ଥିର ହେଇଯାଇଛି ସେ କେମିତି ଚାଲେ କେମିତି କଥା କହେ କେମିତି ଖାଏ ନା ନାଇଁ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ। ଅତଏବ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞର ରୂପଟା ଭାଷାଟା ଚାଲିଚଳଟା ସବୁବେଳେ ସମାନ ସ୍ଥିର। ଯେଉଁମାନେ ସ୍ଥିତ ପ୍ରଜ୍ଞ ନୁହନ୍ତି କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ରୂପ ପରିବର୍ତ୍ତନ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ଭାଷା ପରିବର୍ତ୍ତନ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ତାଙ୍କର ସ୍ୱଭାବ ପରିବର୍ତ୍ତନ। ତେଣୁ ଏଠି ଯେତେବେଳେ ପୁତନା ଉପରେ କଷ୍ଟ ପଡ଼ିଲା ପୁତନା ରାକ୍ଷସୀ ରୂପକୁ ଧାରଣ କଲା ସାମୁଞ୍ଚ ମୁଞ୍ଚମିତି ପ୍ରବାସିନୀ ନିଷ୍ପିଦ୍ୟମାନାଖିଳ ଜୀବ ବରମଣି ବିଭୂତ୍ର ନେତ୍ରେ ଚରଣ ଭୁଜ ମୋହ ପ୍ରସନ୍ନ ଗାତ୍ରାକ୍ଷୀ ପତିରୋଧ। ବିଶାଳ ପୁତନା ରୂପକୁ ଧାରଣ ରାକ୍ଷସ ରୂପ ଧାରଣ କରି ଆରେ ମୋତେ ଛାଡ଼ିଦେ ଆରେ ଛାଡ଼ିଲେ ମରିଗଲି ସାମୁଞ୍ଚ ମୁଞ୍ଚମିତି ପ୍ରବାସିନୀ ଚିତ୍କାର କରି କହିଲା ମୋତେ ଛାଡ଼ିଦେ ମୋତେ ଛାଡ଼ିଲେ ମରିଗଲି। ଭଗବାନ କହିଲେ ମାଉସୀ ମୁଁ ତତେ ଡାକିନଥିଲି ମୁଁ ଧରେନି କାହାକୁ ମୁଁ ଧଇଲେ ଆଉ କାହାକୁ ଛାଡ଼େନି। କହିଲେ ଭଗବାନ ଏ 7 ଦିନ ପିଲାଟା କଥା କହିଲାଣି। କହିଲେ ମାଲ ମୁଁ ଯେମିତି ଜନ୍ମଲି ମୁଁ ସେମିତି କଥା କହିଛି ମୁଁ ପ୍ରଥମରୁ ପ୍ରବାଚକ ମୁଁ ପ୍ରଥମରୁ ମା ବାପାଙ୍କୁ ଆଦେଶ ଦେବାରୁ ମୋତେ ସେ ଏଠି ଆଣି ପହଞ୍ଚେଇଛନ୍ତି ମୁଁ ପ୍ରଥମରୁ ପ୍ରବଚକ। ଅତମଣ୍ଡଳୀ ବିଭୂତ୍ର ନେତ୍ରେ ଚରଣ ଭୁଜଉ ମୁଁ ବିଶାଳ ବିଶାଳ ହାତ ହେଇଗଲା ବିଶାଳ ତାର ଗୋଡ଼ ହାତ ହେଇଗଲା ଏଇପରିକା ବିଶାଳ ହୃଦୟ ନେଇ ଚିତ୍କାର କରି ପୁତନା ସେଠୁ ପଳେଇଲା। ଭଗବାନ ଧରିଛନ୍ତି ଭଗବାନ ପୁତନା ସାଙ୍ଗରେ ମଧ୍ୟ ଯାଇଛନ୍ତି। ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଏତେ ବଡ଼ ବିସ୍ତାର ଶରୀର ଯଦି ମୋ ଗାଁରେ ପକେଇବି ମୋ ଗାଁଟା ପୁରା ଭାଙ୍ଗିଯିବ ଏତେ ବଡ଼ ବିଶାଳ ଶରୀର। ତେଣୁ ଯାହାର ଇଏ ରାକ୍ଷସୀ ତାର କ୍ଷତି ହଉ। ତେଣୁ ଗୋକୁଳ ଗାଁଟା ଯେତେବେଳେ ପାର ହେଇଗଲା ହେରାଜନ ପରୀକ୍ଷିତ ପତମା ନପିତ ଦେହ ତ୍ରି ଗବ୍ୟନ୍ତର ଦ୍ରୁମା ଚୂର୍ଣ୍ଣୟା ରାସ ରାଜେନ୍ଦ୍ର ମହାଦାସୀ ଦମଦଭୂତମ। ହେ ରାଜେନ୍ଦ୍ର ପତମା ନପିତ ଦେହ ସେ ପୁତନା ରାକ୍ଷସର ଦେହଟାକୁ ପକେଇଲେ ଯେତେବେଳେ ତ୍ରିଗବିତ ମାନେ 6 କୋଶ ମାନେ 18 କିଲୋମିଟର ଦୀର୍ଘତାରେ ଯେତେବେଳେ ପଡ଼ିଲା 18 କିଲୋମିଟର ଯେତେ ଥିଲା ଗଛ ପତ୍ର ଘର ଦ୍ୱାର ସବ ଭାଙ୍ଗିଲା ଚୋରମାର ହେଇଗଲା। ଚୂର୍ଣ୍ଣୟା ମାସ ରାଜେନ୍ଦ୍ର ଚୂର୍ଣ୍ଣ ହେଇଗଲା ଗୋଟେ ବିଶାଳ ଶବ୍ଦ ହେଲା। ଗୋଟେ ଗଛରୁ ଖଣ୍ଡେ ଡାଳ ଭାଙ୍ଗିଲେ କେତେ ଶବ୍ଦ ହେଉଛି 16 କିଲୋମିଟର ମିନିମମ୍ ତ 5000 ଗଛ ଥିବ। ଅତଏବ ସଦମଣ୍ଡଳୀ ବିଶାଳ ଶବ୍ଦ ଶୁଣିଲେ ଯେତେବେଳେ ହେଲା ଯଶୋଦା କୁଆଡ଼େ ଥିଲେ ଦୌଡ଼ିକିରି ଆସିଲେ ପୁଅ ପାଖକୁ ଦେଖିଲେ ଆଉ ପୁତ୍ର ଖଟରେ ନାହିଁ। ଆରେ ଦାସୀ ଆରେ ଦାସୀ ଗୋପାଳ ଆରେ ଗୋପାଳ କିଏ ନେଲ ଆରେ ଗୋପାଳ କିଏ ଦେଖିଛ ସମସ୍ତେ କହିଲେ ଆମେ ଦେଖିନୁ। ଜଣେ ଦାସୀ କହିଲା ମା ଏଇପଟେ ଗୋଟେ ଚିତ୍କାର କରି ରାକ୍ଷସୀ ଦୌଡ଼ିକିରି ଗଲା ସେ ଆଉ ନେଇଗଲା କି ସେ ରାକ୍ଷସୀଟା ଯେଉଁ ରାସ୍ତାରେ ଗଲା ସେଇ ରାସ୍ତାକୁ ଅନ୍ୱେଷଣ କରିକି ସମସ୍ତେ ଗଲେ ଯେତେବେଳେ ଦେଖିଲେ ଗାଁ ମୁଣ୍ଡରେ ବିଶାଳ ରାକ୍ଷସୀ ମରିକିରି ପଡ଼ିଛି। ବାଳଞ୍ଚ ତସ୍ୟାଓର ଶ୍ରୀ କ୍ରୀଡ଼ନ୍ତ ମକୁତ ଭୟମ୍ ଗୋପ୍ୟ ସ୍ତୃନ୍ନ ସମଭେତ୍ୟ ଜଗର୍ଷି ଜାତ ସମ୍ଭ୍ରମା। ଦେଖିଲେ ପୁତନା ରାକ୍ଷସଟା ମରିକିରି ପଡ଼ିଛି ତସ୍ୟା ଉରସି ବାଳମ ଅକୃତ ଭୟମ୍ ବିନା ଭୟରେ ପୁତନାର ଛାତି ଉପରେ ବାଳକ ଖେଳୁଛି ଗୋପାଳ ଖେଳୁଛି। ପୁତନା ରାକ୍ଷସୀ ସ୍ପର୍ଶ ଲାଭ କରି କାଳେ ଗୋପାଳକୁ କୌଣସି ଦୋଷ ଲାଗିବ ବୋଲି ଗୋପୀମାନଙ୍କ ମନରେ ଭୟ ସଞ୍ଜାତ ହେଲା ରାକ୍ଷସୀ ସ୍ପର୍ଶ ହେଇଗଲା। ଅତଏବ ସମସ୍ତ ଗୋପୀମାନେ ପୁତନାର ଛାତି ଉପରକୁ ଚଢ଼ି ଗୋପାଳକୁ ଆଣିଲେ ଯଶୋଦାକୁ ଏମିତି ଗାଳି ଦେଲେ ଯେ ଅଖା ମିଳିଲାନି ରଖିବାକୁ। ଏଇ ବୟସରେ ଭଗବାନ ସନ୍ତାନଟିଏ ଦେଲେ ତମ ଘରେ କ'ଣ ଚାକର ବାକର ଅଭାବ ମା ଯଶୋଦେ ତୁମକୁ କାମ କରିବାକୁ କିଏ କହିଲା ତମେ ପିଲା ପାଖରେ ରହିବା କଥା ନା କାମ କରିବା କଥା ପୁଅକୁ ରାକ୍ଷସୀ ନେଇଯାଉଛି। ଏହିପରି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ମା ମାନେ ଗାଳି ଦେଲେ ଯଶୋଦାକୁ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ତ ଗାଳି ଖାଇଲେ ମା ମାନଙ୍କ ମନରେ ତ ଖୁସି ହୁଏ ନା ନାଇଁ ପିଲାମାନଙ୍କ ଲାଗି ଯେତେ ଗାଳି ଦେବ ଦିଅ କିଛି ଅସୁବିଧା ନାହିଁ। ଓ ତେବ ମା ଯଶୋଦାକୁ କହିଲେ ଏଇଠି ମା ଯଶୋଦେ ରାକ୍ଷସୀ ସ୍ପର୍ଶ କଲା ଆମର ଛୋଟ ପିଲା ଗୋପାଳ ନଜର ଲାଗିଥିବ ଅସୁବିଧା ହେବ କହିଲେ ଏଇଠି ତୁମେ ଯାହା ଯାକ ଝଡ଼ା ଫୁଙ୍କା ଟିକେ କରିଦିଅ। ବସା ଗୋଟିଏ ଆଣି କରି ତାଲାଞ୍ଜେ ଦେହ ପୁତ୍ର ଧାରି ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ
ଗୋବିନ୍ଦ ମଧୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। गोटे गाई नहीं आसिले आमर एबे मत चामर होनी एबे सिना शीत पड़ी बोली चामर बंद होई आलट बंद होई पुणी चामर बसंत मध्य आरंभ हो ना नहीं चामर प्रभु गोशालू आसिले गोचारण आसिले काले डाकिनाथ शंका हो तेणु समस्त दोष दूरीभूत करने चामर एबे मत लगुच बाछुरी आइले ता लांजरे पुत्र झाड़ीदेले तथापि मन शांति हेलानी गोमूत्रे कराई स्नान गोरज करंतिले पन गोविंद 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 मधु गळुछि मकरन्द। एवं कहिले रक्षाम चकृष्ट सकृताम द्वादशांगे सुनाम भी द्वादश अंगरे द्वादश नाम भगवान नाम रक्षा चक्र बांधिदेले एवं कौ अंक रक्षा करेंगे कहीदेले यहीपरि अवस्था गोपी माने संभ्रम होकर अच्छा गोपाल को रक्षा चक्र बांधुंट नंद बाबा आसिक पहुँच सब ठप सटडाउन है परिका गोपाल माने कहले महाराज कौन उत्सव करूँ गोपाल को गोटे राक्षस चमकी पड़े नंद बाबा कहले बाबा व्यस्त नहीं से राक्षस मरी सारे आम गड़ गड़ कर हानि सारे तक हाँ कहले कले बरंग परशु विछित्ता ते ब्रज खूब दूरे क्षिप्त नवय देहन कातधिष्ठित माँ मैंने भाई मैंने नजर करेंगे लाश को ब्रजवासी मैंने कौन कले आम कौन करुचे लाश है आम पॉलिथिन बांधी घर को आणुचे आज लाश को परशु भी छिटवा परशु मैंने टांगिया टांगिया गड़ गड़ कर हाणी दूरे क्षिप्ता गाँ ठू बहुत दूर फोपाड़े एवं काठ गदगद निआ लगे जाड़ीदेले अनड़े दहिले असुरी गंध प्रसविला कस्तूरी गोविंद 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 मधु गळुछि मकरन्द। जिमिति असुरीटा को झाड़ीदेले अगुरु चंदन कस्तूरी कुंकुमर सुगंध है परीक्षित माजे आश्चर्य हेले कहले बाबा ये गोटे राक्षसी को जलागला दुर्गंध हवा कथा ये कौन सुगंध है ये कौन कस्तूरी पानी पीउथिला ना कौन चंदन पानी सबुन सरबत कर पीउथिला ना कौन कहले ना ना रुधिरासना ये रक्त खाऊथिला खाद्य भल नथिला तेरे बोधे उच्च कूले जन्म होइथिला कहले ना ना उच्च कूले जन्म नहीं राक्षसी राक्षस कूले जन्म होइथिला जन्म उच्च कूले ही नथिला कहले तेरे कंस भवन में रहउथिला तो बोधे गोविंद को भजन करथिला कहले ना ना जिघांसया पिहरय चिंतन भल नथिला जन्म उच्च कूले नथिला खाद्य भल नथिला ते पुणी किंदी हैला कहले तुमे कौन शुणुथिल परीक्षित माजे कहले आज्ञा पुतना तो गला कोल बसैक गोविंद को क्षीरपान करैला या तो शुणिले कौन कहले हरि भखिले जार क्षीर सुगंध केते कमातर गोविंद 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 मधु गळुछि मकरन्द। पहले हे राजन परीक्षित गोविंद को साक्षात परम ब्रह्म को जे निजर अंकरे कोଳରେ बसई दुग्धपान करैला ये चिन्मय शरीर स्पर्श ये कौन आ राक्षसी रहिला ये पुतना राक्षस शरीरटा मध्य दिव्याति दिव्य होगला अप्राकृत शरीर चिन्मय शरीर होगला अतः चिन्मय शरीर पुति दुर्गंधमय आसवा कठिन तेरे तापर गति कौन देले जेहेतु माँ यशोदा कामटा ये कले पुतना राक्षसी कला तेणु नंद देव की जशोवंती वसुदेव देवकी गोविंद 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 मधु गळुछि मकरन्द। तही की पेशीले मोरारी पुतना गला अपसरी गोविंद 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 मधु गळुछि मकरन्द। जय तदा पुतना मोक्षम कृष्णस्या भरतम अद्भुतम शृणुया श्रद्धया मर्त्य गोविंदे लभते रतिम
सुखदेव गोस्वामी कहले हे राजन परीक्षित जो एतद पूतना मुख्यम ये पूतना मुख्य को कृष्ण भर्तम अद्भुतम बालक कृष्ण कर ये अद्भुत कर्म को श्रृणया श्रद्धया मर्त्य ये मर्त्य मंडल जे श्रद्धार सहित शुणे गोविंदे लभते रतिम गोविंद तार रति हुए रति शब्द कौन जिते रासलीला हम से मुझदेवी रति क्या कहती ये खाली रति शब्द शुणी था कहले तृतीय स्कंदे रति शब्दटा आसी शतांग प्रसंगा मम बिरिज संविद भवंती उत्कर्णर सायना कथा तजोषणा दास अपवर्गवर्त्मनि श्रद्धा रति भक्तिर अनुक्रमिष्यति तृतीय स्कंदे मध्य कपिलदेव उपाख्यान रति शब्दटा आसी अत सजन मंडली यही पूतना जो मरीगला किछि दिन जाइछि कंस पचारे अरे पूतना केते खंडे मारिलानी जने कहला का सारे अपन पेपर पढ़ी ना कि काली पेपर बरा बांधला पूतना मरीगला बोली कहले काली पेपर माने कहले आज्ञा हाँ से गोकुले पशिगला से नंद बाबा पुत्र को दुग्धपान करूला से मारिदेला कहला भूल बटकार लांच नहीं अनेक सामाजिक मैंने बाहर दिखते ठीक कहले आज्ञा ठीक समाज लगी सी नंद बाबा पुत्र को माइला आकाशवाणीटा मन पड़ा कंसर तोते से मारिबार जात होइला जहित ये वाक्यटा कंसर स्मरण आसीगला 10,000 हाथीर बल थिबा पूतना राक्षस को जदि नंद बाबर पुत्र 7 दिन पुत्रटा मारिला निश्चित से हरि किए मार सकाशुर कहले आज्ञा मत दौना से अर्डरटा मु मारिदेवी ये हिरण्याक्षर पुत्र उत्कच से लोमस महर्षि आश्रम जाए डालपत्र भांगला भांगला जिते बड़े लोमस महर्षि देखिले दुष्टामी कर तू अशरीर हो जा लोमस महर्षि अभिशाप उत्कच अशरीर होगा तार शरीर ना से उत्कच सकाशुर बेश आसो आज्ञा मत से दिने भगवान औथानिक पर्व होती आपण मैंने जानते रथ पर हम हरिशयन 3 मास पर पार्श्व परिवर्तन तापर हरि उत्थापन पार्श्व परिवर्तन होती कले कदा चौथी निकौ प्लवे जन्मर्क्ष जोगे समवेत जोषिता बादित्र गीत द्विज मंत्र वाचके सकार सन अभिषेचनम सती दिने माँ जशोदा दुग्धपान कर पुओ को शोई देइछन्ती किछि समय पर आसिला बेलू देखिले जे पुओ कर लेउटी देइछि कर लेउटी दे जाए आनंदर सीमा किए कह मो पुअर बड़ हो गलानी मो पुओ कर लेउटेला आज तो उत्सव करेंगे संगे संगे ब्राह्मण मान को डकई साई पड़िशा माँ मान को डकई आनंद उत्सव आरंभ होगला पार्श्व परिवर्तन उत्सव जहाँ को कहती यहीपरिका उत्सव जो चली नंदस्य पत्नी कृत जनमनादिका विपे कृत स्वस्तयन सुपूजित अन्न व्यजन वस्त्र सुवर्ण सब तो दान चली वाद्य बाजुची गीत लगुच नाच गाँव समस्ते औथानिक कौतुका मन शिवनी पार्श्व परिवर्तन उत्सव समस्ते आनंद माति समागतान पूजयंती ब्रजौकस ब्रजवास समस्त को पूजा करुचंदी यही समय माँ जशोदा समस्त को शुश्रूषा कर व्यस्त अच्छा गोपाल को शोष लगिला गोपाल कांदिले जब कांदिले नैवासण वै रुदितम सुतस्य सा माने जशोदा जशोदा पुत्रर कांदटा शुणी पाइले बाजा बाजुची समस्ते गाँव नाचुंट ए गहली चहली रे आउ पुओ को केतेबेले शोष है केतेबेले भोक है कांदिला आउ जशोदा शुणी पारे शुणी पाइले रोदन स्तनार्थी चरणा बुभुक्षिपत कहले रोदन स्तनार्थी पुनर्बार दुग्धपान करने गोपाल कांदिले एवं चरण बुभुक्षित हाथ गोड़ छाटिकी कांदिले जोरे कांदिले जिते कांदिले अधा शयान शिशुन माँ जशोदा गोटे खटरे थुई देकरी गोपाल शोई देकरी शगड़ छाई थोई शगड़ ठू अल्प दूर थुई देती अध शयन में शगड़ तले शोई आमर भागवत अनुजाई अध शयान शगड़ से जिते बेले हाथ गोड़ छाटिकी भगवान कांदुचंदी सकटे बाजिला पयर गोविंद गोविंद गोविंद
ଅଣ୍ଟାରେ ଗୋଡ଼ଟା ବାଜିଲା ସେ ଆକାଶରେ 2-3 ପଲଟା ବୁଲି ଶଗଡ଼ଟା ଭୂଇଁରେ ପଡ଼ି ଚୁରମାର ହେଇଗଲା। ଇଏ ଚୁରମାର ହେଇଗଲା। ଦୃଷ୍ଟ୍ୱା ଯଶୋଦା ପ୍ରମୁଖା ବ୍ରଜ ସ୍ତ୍ରୀ ଔଥାନିକେ କରମଣି ଯା ସମାଗତା। ଯେତେ ଉତ୍ସବକୁ ଆସିଥିଲେ ସମସ୍ତେ ଦେଖିଲେ ଶଗଡ଼ଟା ଓଲଟିଗଲା, ଭାଙ୍ଗିଗଲା। ସମସ୍ତେ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହେଇଗଲେ, କହିଲେ ନନ୍ଦାଦୟ ସାଧଭୂତ ଦର୍ଶନା କଳା କଥମ ଶୈବଂଶକଟମ୍ ବିପର୍ଯ୍ୟୟ। ଆରେ ଶଗଡ଼ଟା କେମିତି ଭାଙ୍ଗିଗଲା? ଆରେ ଭଲ ଶଗଡ଼ଟା ବାହାବୁ ହେଉଥିଲା, କୌଣସି ଜଙ୍କ ଲାଗିନି, କଳଙ୍କି ଲାଗିନି, ଅନେକ ଦିନ ପଡ଼ିନି, ସବୁଦିନ ବ୍ୟବହାର ହେଉଛି, ଭାଙ୍ଗିଗଲା କେମିତି? ଏ ଗୋପାଳ ପାଖରେ ଯେଉଁ ପୁଅ ଝିଅମାନେ ଖେଳଉଥିଲେ ଗୋପାଳଙ୍କୁ, ସେମାନେ କହିଲେ ବାବା ଏ ଗୋପାଳ ଗୋଇଠା ମାରିକି ଶଗଡ଼ଟାକୁ ଭାଙ୍ଗିଦେଲା। କେହି ବିଶ୍ୱାସ କଲେନି, କହିଲେ ହେଇଟିଏ ଚକେ ହବ ଶିଶୁ ଇଏ ଶଗଡ଼ଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଉଛି। କେହି ବିଶ୍ୱାସ କଲେନି। କଂସ ପଚାରିଲା ରେ ଶଗଡ଼ାସୁର ଫେରିଲାଣି? କହିଲେ ଶଗଡ଼ାସୁର ପରା ମରିଗଲା। କହିଲେ କି ଆଜି ଶଗଡ଼ାସୁର କିଏ ମାରିଲା? କହିଲେ ଆଜ୍ଞା ସେଇ କହିଲେ ଖବରଦାର ସେ ନନ୍ଦପୁତ୍ର ଖବର କଥା ମୋ କାନରେ ପକାନି, କିଏ ମାରିବ କୁହ? ତୃଣାବର୍ତ୍ତ କହିଲେ ଆଜ୍ଞା ସାର୍ ମୋତେ ସେ ଡ୍ୟୁଟିଟା ଦେଉନାହାନ୍ତି, ଏଗୁଡ଼ା ହଲିକ୍ସ ପିଇନାହାନ୍ତି, ଲାକ୍ଟୋଜିନ୍ ଖାଇନାହାନ୍ତି, ସେମାନେ କ'ଣ ମାରିବେ? ମୁଁ ମାରିବି? ତୃଣାବର୍ତ୍ତ ବାହାରିଲା। ତୃଣାବର୍ତ୍ତ ମାନେ ତୃଣଇବ ଆବର୍ତ୍ତ ଯସ୍ୟ ମନସ ତୃଣ, ଯାହାର ମନ କ୍ଷଣ କ୍ଷଣକେ ପରିବର୍ତ୍ତନ, ସେ ହେଉଛି ତୃଣାବର୍ତ୍ତ। এই প্রকার তৃণাবর্ত আসিলা। সুখদেব কহিলে একদা অঙ্কমারূঢ়ম লালয়তি সুতম সতী গরিমাণম শিশোবড়ম নস হে গিরিকোটবৎ। থরে যশোদা অগଣାରେ କୋଳରେ ଗୋପାଳକୁ ଧରି ତେଲ ହଳଦୀ ଲଗାଉଥିଲେ। ବା ତେଲ ହଳଦୀ ଲଗାଉଥିଲନି ଆମମାନଙ୍କୁ? ହଁ, କହିଲେ ତେଲ ହଳଦୀ ଲଗାଉଥିଲେ। ଏଇ ତେଲ ହଳଦୀ ଲଗାଇବା ଅବସ୍ଥାରେ ହିଁ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଆସିଲା। ତୃଣାବର୍ତ୍ତର ବେଗ ତାର ସ୍ୱରୂପକୁ ଜାଣିପାରି ଭଗବାନ ମନେ ମନେ ଚିନ୍ତା କଲେ ଇଏ ମା ଯଶୋଦାଙ୍କୁ ଉଠେଇ ନେବ। ତେଣୁ ମା ଯଶୋଦାଙ୍କୁ ମୁଁ ଘରକୁ ପଠେଇଦେବି, ମୁଁ ତୃଣାବର୍ତ୍ତକୁ ନେଇ ବଧ କରିବି, ମାରିବି। କେମିତି ନା ଗରିମାଣ ଗିରିକୁଟବ। ଯଶୋଦାଙ୍କ କୋଳରେ ଭଗବାନ ଏମିତି ଓଜନିଆ ହେଇଗଲେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଯେ ଆଉ ଯଶୋଦା ସହି ପାଇଲେନି। ଜନନୀ କୋଳେ ହେଲେ ଗର ସନେ ମହାମେରୋ। ଗୋବିନ୍ଦ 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 ମା ମାନେ ମନ ଦେଇଛନ୍ତି। ଶୁଣନ୍ତୁ, ଯଦି ମାଟା କୋଳରେ ଧରିଛି ପୁଅଟାକୁ, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପାହାଡ଼ ପରିକା ଓଜନ ହେଇଯିବ, ସେ ମାଟା ମନ ଖରାପ ହେଇଯିବ ନା ନାହିଁ? ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ ହେଇଯିବ ନା ନାହିଁ? ଅତଏବ କହିଲେ ଭୌମୌ ନିଧାୟ ତଙ୍ଗୋପି ବିସ୍ମିତା ଭାର ପୀଡ଼ିତା। ଓଜନରେ କଷ୍ଟ ପାଇ ମା ଯଶୋଦା ବିସ୍ମୟ ହେଇଗଲେ, ମୋ ଗୋପାଳ ଏତେ ଓଜନ କାହିଁକି ହେଇଗଲା? ଭୌମୌ ନିଧାୟ, ଆଉ ସହି ପାଇଲେନି, ଭୂଇଁରେ ଥୋଇଦେଲେ। ଯେତେବେଳେ ଭୂଇଁରେ ଥୋଇଦେଲେ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଗଲେ ଡାକିବାକୁ, ଏ ରୋହିଣୀ ପଳେଇଆ ଦେଖ ମୋ ଗୋପାଳ କାହିଁକି ବେଶୀ ଓଜନ ହେଇଗଲା। ଓଜନ ମୁଁ ଆଉ ଧରିପାରୁନି ଗୋପାଳକୁ, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ କେତେ ଓଜନ ହେଇଗଲା। ଏହିପରିକା ଯଶୋଦା ଡାକିବା ଭିତରେ ଦୈତ୍ୟ ନାମା ତୃଣାବରତ କଂସ ଭୃତ୍ୟ ପ୍ରଣୋଜିତ ଚକ୍ରବାତ ସ୍ୱରୂପେଣ ଜହାର ସିନନର୍ଭକ। ଏହିପରି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଗଗନେ ଘୋର ନାଦ କରି ଚକ୍ର ପବନ ରୂପ ଧରି ଗୋବିନ୍ଦ ଗୋବିନ୍ଦ ଦିବସ କଲା ଅନ୍ଧକାର ଭୂମି କମ୍ପଇ ଥର ହର। ଗୋବିନ୍ଦ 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 କରୁଛି ମକରନ୍ଦ। ଗୋକୁଳମ ସର୍ବମାବୃଣଂ ବୃଷ୍ଟି ଚକ୍ଷୁଷି ରେଣୁଭି। ଏମିତି ମାଟି ବାଲି ଏମିତି ଆକାଶରେ ଉଡ଼ିଲା, କହିଲେ ଚକ୍ଷୁର୍ମୋଷମି ରେଣୁଭି। ସମସ୍ତଙ୍କ ଆଖିରେ ଏମିତି ଧୂଳି ପଡ଼ିଗଲା, ସମସ୍ତେ ଆଖି ବନ୍ଦ କଲେ, ଆଉ ଚାହିଁ ପାଇଲେନି, ଅନ୍ଧକାର ହେଇଗଲା। ଏହିପରି ମାନେ ନାପଶ୍ଚଦ କସ୍ମାତ୍ମନ ପରଚାପି ବିମୋହିତ। କେହି କାହାକୁ ଦେଖିପାଇଲେନି, ବିମୋହିତ ହେଇଗଲେ। ଏହିପରି ଅବସ୍ଥାରେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଗୋପାଳକୁ ନେଇ ଅନ୍ତରୀକ୍ଷକୁ ପଳେଇଲା। ଅନ୍ତରୀକ୍ଷକୁ ଯେତେବେଳେ ପଳେଇଲା, ପୁଣି ଶାନ୍ତି ହେଇଗଲା, ବାତାବରଣ ଶାନ୍ତି ହେଇଗଲା, ଆକାଶ ନିର୍ମଳ ହେଇଗଲା। ଯେତେବେଳେ ନିର୍ମଳ ହେଇଗଲା, ଦୋଷରେ ଦୌଡ଼ିକି ପଳେଇ ଆସିଲେ, ଦେଖିଲେ ଅଗଣାରେ କାନ ଆଉ ଗୋପାଳ ନାହିଁ। ବ୍ୟାକୁଳିତ ହେଇଗଲେ, ୟାକୁ ପଚାରେ ତାକୁ ପଚାରେ, ସାହି ପଶିଲେ, ପଡ଼ିଶା ପଡ଼ିଲେ, ଏ ଘର ଖୋଜିଲେ, ସେ ଘର ଖୋଜିଲେ, କୌଣସି ଜାଗାରେ ଗୋପାଳକୁ ପାଇଲେନି।
ବ୍ୟକ୍ତିବ୍ୟସ୍ତ ସମସ୍ତେ ହେଲେ, ବ୍ୟାକୁଳିତ ସମସ୍ତେ କାନ୍ଦିଲେ, ବୋବାଳି ଛାଡ଼ିଲେ, ଇତସ୍ତତ ସମସ୍ତେ ଦୌଡ଼ା ଦୌଡ଼ି କଲେ, କୁଆଡ଼େ ଗୋପାଳ ବାଡ଼ି ଘର ସମସ୍ତେ ଖୋଜିବାକୁ ଲାଗିଲେ। କୌଣସି ଜାଗାରେ ଗୋପାଳକୁ ପାଇଲେନି। ଅନ୍ତରୀକ୍ଷକୁ ଯେତେବେଳେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ନେଇଗଲା ଗୋପାଳକୁ, ଅନ୍ତରୀକ୍ଷରେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଚିନ୍ତା କରୁଛି ଛୋଟ ଶିଶୁଟା ଏଠୁ ପକେଇଦେବି, କଚାଡ଼ି ହେଇକି ମରିଯିବ। ଯେତେବେଳେ କହିଲେ ତମ ସ୍ନାନ ମନ୍ୟମାନ ଆତ୍ମନଗରୁ ତମୟ, ଅନ୍ତରୀକ୍ଷରେ ଗୋପାଳ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଉପରେ ଏମିତି ଓଜନିଆ ହେଲେ ଯେ ଆଉ ତୃଣାବର୍ତ୍ତ ମଧ୍ୟ ସହିପାଇଲାନି, ଫୋପାଡ଼ିବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲା। ଯେତେବେଳେ ଫୋପାଡ଼ିବାକୁ ଉପକ୍ରମ କଲା, ଭଗବାନ ଅନ୍ତର୍ଯାମୀ ଜାଣିଲେ ବର୍ତ୍ତମାନ ମୋତେ ତୃଣାବର୍ତ୍ତ ଫୋପାଡ଼ିବାକୁ ଚାହୁଁଛି। ତେଣୁ ଭଗବାନ କ'ଣ କଲେ, ଧରିଣ କୃଷ୍ଣ ବାମ ହସ୍ତେ ତା କଣ୍ଠ ଚାପିଲେ ତୋରିତେ। ଗୋବିନ୍ଦ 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 କଟୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। ବେନି ଲୋଚନ ଗଲା ଫୋଟି, ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିଲା ତାଳ ଫାଟି। ସେ ମକରନ୍ଦ ପାନ କରି କରିଲେ ବ୍ରଜନାରୀ। ଅସୁର ଘେନି କୃଷ୍ଣ করে, ସେ କୃଷ୍ଣ করে ପଡ଼ିଲେ ଶିଳାର ଉପରେ। ସେ ବ୍ରଜନାରୀ କପୟରେ, ନାରୀ କପୟରେ ମନ ମୋର ନିରନ୍ତରେ। ରାମ ରକ୍ଷିତର ପତିତମ ଶିଳାୟା ବିଚ୍ଛିନ୍ନ ସର୍ବାବୟବଂ କରାଳମ୍। ବିଶାଳ ଶିଳା ପରେ ଧଡ଼ାମ କରି ଯେତେବେଳେ ଅସୁରକୁ ନେଇ ଭଗବାନ ପଇଲେ, ବିଶାଳ ଶବ୍ଦ ହେଲା। ଗୋଶାଳା ଭିତରେ ଥିଲେ ନନ୍ଦ ବାବା ଦୌଡ଼ିକି ପଳେଇ ଆସିଲେ। କ'ଣ ଗୋଟେ ପଡ଼ିଲା କିରେ? ଯେତେବେଳେ ଗୁହାଳ ବାହାରକୁ ପଳେଇ ଆସିଲେ, ନନ୍ଦ ବାବା ଦେଖିଲେ ବିଶାଳ ଶିଳା ଉପରେ ଗୋଟେ ରାକ୍ଷସ ମରିକି ପଡ଼ିଗଲା। ପାଖରେ ତାଙ୍କ ଗୋପାଳ, ଗୋପାଳ କିରି ତୁ ଏଠେ? କହିଲେ ବାବା ମୋତେ ଏଇ ରାକ୍ଷସଟା ନେଇ ଆସିଲା, ଭଲ ହେଲା। ତା ଉପରେ ମୁଁ ପଡ଼ିଲି, ମୋ ଉପରେ ସେ ପଡ଼ିଥିଲେ ମୁଁ ଚଟଣି ହେଇଯାଇଥାନ୍ତି। ଭଲ ହେଲା। କହିଲେ ମା କୁଆଡ଼େ ଥିଲା କିଏ ଜାଣି? ମୁଁ ଜାଣିନି। କାନ୍ଧରେ ବସେଇଲେ ଗୋପାଳକୁ, ନନ୍ଦ ବାବା ଘରକୁ ନେଲେ। କହିଲେ ଯଶୋଦା, ମୁଁ ତମ ଘର ବାର ଆକଟ କରିଥିଲି ପିଲାକୁ ଛାଡ଼ି କୁଆଡ଼େ ଯିବନି ବୋଲି। କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲ? ଚା ପିଇବାକୁ ଯାଇଥିଲ? କହିଲେ ନାଇଁ, ଟିକେ କଫି ପିଇବାକୁ ଯାଇଥିଲି। କହିଲେ ଖବରଦାର ଆଉ କଫି ପିଇବାକୁ ଯିବୁ ନା ନାଇଁ। ଭକ୍ତ ଅବସ୍ଥାର ତୃଣାବର୍ତ୍ତ ଭଗବାନ କି। ଏଇପରିକା ଯେତେବେଳେ ସଙ୍କଟ ଆସିଯାଇଛି, ବାରମ୍ବାର ବିଫଳ ପଡ଼ିଛି, ମା ଆଣିକି ଟିକେ ସାବଧାନ ହେଇଗଲେ। ନା ଆଉ ମୋ ପୁଅକୁ ମୁଁ କୁଆଡ଼େ ଛାଡ଼ିକି ଯିବିନି, ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା। ହେ ଭଗବାନ, ହେ ବ୍ରହ୍ମା, ଆଉ ମୋ ଗୋପାଳ ଉପରେ ବାରମ୍ବାର କାହିଁ କଷ୍ଟ ପଡ଼ୁଛି। ମା ସାବଧାନ ହେଇଗଲେ। ନାରଦ ଯାଇ କୈଳାସରେ ପହଞ୍ଚିଲେ। କହିଲେ ବାବା କ'ଣ ଆପଣ ଏଠି ବସୁଛନ୍ତି, ମାଳା କ'ଣ ଗଡ଼ଉଛନ୍ତି? ଯେ ଆରେ ଯାହାର ମାଳା ଗଡ଼ଉଛନ୍ତି ସିଏ ବରା ଯାଇକି ଜନ୍ମ ହେଲାଣି, ଶିଶୁ ଲୀଳା କରୁଛନ୍ତି। ଯାହାର ମାଳା ଆପଣ ଗଡ଼ଉଛନ୍ତି ସେ ଜାଗାରେ କୁନି ପୁଅଟି ହେଇକି ଲୀଳା କରୁଛନ୍ତି। କହିଲେ ସତେ ନା କ'ଣ? ତେ ମୁଁ ଯିବି ଆଉ। ହଁ, ଏଇ ଶିବ ଏକଦମ ଫୁଲ ସିଙ୍ଗାର ହେଇ ଆସି ଗୋକୁଳରେ ପହଞ୍ଚିଗଲେ ତାଙ୍କ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଦେଖିବା ପାଇଁ। କହିଲେ ରାଧେଶ୍ୟାମ। ମା ଯଶୋଦା, ପର୍ଣ୍ଣବାସୀ, ରୋହିଣୀ ମା ଆଉ ଦାସୀ 2-4 ଜଣ ପଳେଇ ଆସିଲେ। ଦେଖିଲେ ସିଂହଦ୍ୱାର ଜଣେ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ସାଧୁ ଜଣେ ଆସିଛନ୍ତି। କହିଲେ ବାବା ପ୍ରଣାମ। ବାବା ଚାଉଳ ଦେବି, ମୁଗ ଯାଇ ଦେବି, ହରଡ଼ ଡାଲି ଦେବି, ଏଇଠି ଖାଣ୍ଟି ଘିଅ ଦେବି, ନାଉଥାଳ ଦେବି, ଏଇଠି ବାବା ଡମ୍ବରଟା ପୁରୁଣା ହେଇଗଲା, ଗୋଟେ ଟମ୍ବର ଦେବି, ତ୍ରିଶୂଳ ଦେବି, ବାବା ଯାହା ମାଗିବେ ତାହା ଦେବି, ଭଣ୍ଡାର ପରିପୂର୍ଣ୍ଣ। କ'ଣ ଦେବି କୁହ? ଶଙ୍କର ଭଗବାନ କହିଲେ ମା ଏସବୁ ମୋର କିଛି ଆବଶ୍ୟକ ନାହିଁ, ମୁଁ ତୁମ ପୁତ୍ରକୁ ଟିକେ ଦର୍ଶନ କରିବି ବୋଲି ଆସିଛି। କହିଲେ ହରିହରେ ହରିହରେ। ବାବା ମନ୍ଦିର ତ ପଛରେ ଛାଡ଼ିକି ଆସିଲେ, ମୋ ପୁଅକୁ କ'ଣ ଦର୍ଶନ କରିବେ? ମୋ ପୁଅ ଦିଅ ନା ଦେବତା। ବାବା ମନ୍ଦିର ପଛରେ ଯାଆନ୍ତୁ, ସେଇଟା ଦର୍ଶନ କରିବେ। କହିଲେ ନାଇଁ ରେ ମା, ମୁଁ ତୁମରି ପୁତ୍ରକୁ ଦେଖିବାକୁ ଆସିଛି। କହିଲେ ବାବା ପ୍ରଣାମ, ଯାହା ଭିକ୍ଷା ମାଗିଆ ସବୁ ଦେବି ସିନା, ମୁଁ ପୁତ୍ରକୁ ଦେଖେଇବିନି। କହିଲେ କାହିଁକି? ମୁଁ ବହୁତ ଦୂରରୁ ଆସିଛି, ମୁଁ ଦିଟିଏ ଦର୍ଶନ କରି। କହିଲେ ବାବା ମୋ ପୁଅ ସିନା ଦିଅଁ ଦେବତା ଦେଖିଥାନ୍ତି, ମୋ ପୁଅ ଫଟୋରେ ସାପ ଦେଖିଲେ ଭୟ କରୁଛି, ଆପଣଙ୍କ ଦେହରେ 10-20ଟା ସାପ ଫଁ ଫାଁ କରିକି ବାପଲ, ମୋତେ ଭୟ ଲାଗୁଛି, ମୋ କୁନି ପୁଅଟା ଦେଖିଲେ ରହିବ? ବାବା ଦେଖେଇବିନି। ଶିବ କହିଲେ ଆମେ ଯୋଗୀ, ଏ ସର୍ପରେ ଯାହାର ଶୟନ, ତୋ ପୁତ୍ର ଅଟେ ନାରାୟଣ। ଗୋବିନ୍ଦ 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 କଟୁ ଗଳୁଛି ମକରନ୍ଦ। କାଳ ଯାହାକୁ ଭୟ
କଣ ବୋଲି ଭାବୁ ସେ ନାରାୟଣ ସେ ସାପରେ ଶୋଇଲା ଭଲା କାଳ ତାକୁ ଭୟ କରେ ଆଉ ସିଏ କାହିଁକି ସାପ ଦେଖି ଥରିଯିବ ମୋ କଥା ଶୁଣ ତୁ ଆଣେ ମୁଁ ଦେଖିବି କହିଲେ ବାବା ପ୍ରଣାମ କରୁଛି ଆପଣ ଯାହା କହିବେ ତାହା କୁହନ୍ତୁ ପୁଅକୁ ମୁଁ ଦେଖେଇବିନି କହିଲେ ମା ଆମେ ଯୋଗୀ 12 ବର୍ଷ ଏଇଠି ତପସ୍ୟା କରି ତୋ ପୁଅ ବାହାରକୁ ବାହାରିଲେ ଦେଖିକି ଯିବୁ ତୁ ଯୋଗୀ ହଟ ଜାଣିନୁ ନା ନାଇଁ କହିଲେ ଏଇଠି ଏ ଦ୍ୱାରଟା ମୁଁ ସିଲ୍ କରିଦେବି ଆଉ 83 ଦ୍ୱାର ଖୋଲିଦେବି ବସ ଏଠି ଆରେ ଗୋଟେ କ'ଣ ଭିକ୍ଷା ମାଗିବ ମାଗ ଦେଇଦେବି ଗୋଟେ ପୁଅକୁ ଦେଖିବି ଏଇଟା କ'ଣ ଗୋଟେ ତରିକା ମା ଯଶୋଦା ଏ କଥା ଯେତେବେଳେ କହିଲେ ଶିବ କହିଲେ ଏଇଠି ମା ମୁଁ 1000 ମା ଦେଖିଛି ତୋ ପରିକା ଜିଦିଖୁରୁ ମା ଦେଖିନି ଯଶୋଦା କହିଲେ ଏ ବାବାଜୀ ମୁଁ 1000 ବାବାଜୀ ଦେଖିଛି ତୋ ପରିକା ଏକଜିଦିଆ ବାବାଜୀ ବି ମୁଁ ଦେଖିନି ଏତେ ଜିଦି ଭିକ୍ଷା ନେଉଛନ୍ତି ଭିକ୍ଷା ନେଲେ ଗେଟ୍ ଆଉଟ୍ ଫ୍ରମ୍ ମାଇ ହାଉସ୍ ଶିବ କହିଲେ ହଉ ମାଲ ତୁ ଜିତିଲୁ ମୁଁ ହାରିଲି ଯଶୋଦା ରୋହିଣୀ ପର୍ଣ୍ଣବାସୀ ଦାସୀମାନେ ସବୁ ଘରକୁ ପଳେଇଲେ এইটি ভগবান চিন্তা কলে শঙ্কর ভগবান মনে মনে অশ্রু নহলে চিন্তা কলে প্রভু ইয়ে তো নুহে ত্রেতয়া যুগ নুহে তো কৌশল্যা মা আপন তো নেইনান্তি রাঘবেন্দ্র সরকারঙ্কর অবতার এতে বিপদ পড়িগলানি 2-3টা মা মানে সাবধান হয়েগলানি আউ কাহাকে সহজে দেখেই দেউনাহান্তি অপরিচিত লোক ঘরକୁ ছাড়ুনাহান্তি কটকଣା হয়েগলানি সিকুটি গাড়ি জগি সাইলানি কিন্তু প্রভু আপন তো অন্তর্যামী আপন তো জানিছেন মু আপনার দাস মু আপনার সেবক মু আপনার ভক্ত আপন যদি প্রেরণা দিয়ে থাকে যাহার প্রেরণার সমস্ত সংসার সঞ্চালিত হচ্ছে অখিল বলে ব্রহ্মাণ্ড সঞ্চালিত হচ্ছে সমস্ত দেবতা মানে সঞ্চালিত হচ্ছেন আপনার আজ্ঞারে এ সামান্য যশোদা গোটে নারী সে কোণ আপনার দেখাই নেই থাকা তা মানে আপনার ইচ্ছা নাই মতে আপনার দেখবে মু তো আপনার দেখার শক্তি না ଆପଣ ମୋତେ ଦେଖିବେନି ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ଯଦି ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ମୋର ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଇଚ୍ଛା ଯେ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ନ ଦେଖିକି ଯିବିନି ଆସିଥିଲି କାଳିଆ ତ ଆସିଥିଲି କାଳିଆ ତ ଦର୍ଶନ ପାଇ ରେ যশোমতী মা তোর নদিয়ে দেখাই রে যশোমতী মা তোর নদিয়ে দেখাই রে কালিয়া তো তোর সর পাই রে যশোমতী মা তোর নদিয়ে দেখাই রে যশোমতী মা তোর নদিয়ে দেখাই সারা ভুবন দেখিলি তরু পরে সারা জীবন শান্তি রাখিলি তো মন্দিরে বিতি যাও এ জীবন বিতি যাও এ জীবন তো বদন চাইলে যশোমতী মা তোরা নদিয়ে দেখাই রে যশোমতী মা তোরা নদিয়ে দেখাই রে আসিলি কালিয়া তো আসিলি কালিয়া তো তোর সন পাই রে
যদি চকারি খাইবি মোহরে করিতে ভিখারি মোরে তোতে উল দুয়ারে করিতে ভিখারি মোরে তোতে উল দুয়ারে দেবী মঙ্গল